جی تو السلام علیکم سب کو میری طرف سے بہت بہت سلام. اور بیسیکلی یہ جو ہماری ورک شاپس ہوتی ہیں جو کہ پاکستان لاہور سے میں کنڈکٹ کر رہا ہوں. میرا نام شہباز علی خان ہے. لوگ مجھے پاکستان میں یوگی شہباز خان یا بعض لوگ مجھے, کیونکہ میں مارشل آرٹس بھی کرتا ہوں تو سیفو شہباز کے نام سے بھی جانتے ہیں, اور ابھی لیٹسٹ ایک نک نیم میرا ہے شاہ گرو کے نام سے بھی. ٹھیک ہے, تو یہ 2-3 ایسے نام ہیں. کیونکہ یوگی میں بتاؤں کہ یوگی جو ہوتا ہے وہ بیسیکلی جو یوگا کرتا ہے اس کو کہتے ہیں, یوگا کرنے والے کو یوگی بول رہے ہوتے ہیں. اور کیونکہ میرا بیک گراؤنڈ میں مارشل آرٹس بھی کرتا رہا ہوں اور کر بھی رہا ہوں, تو مارشل آرٹس جب ہم چائنیز لینگویج میں بات کریں تو سیفو کا مطلب ہوتا ہے ماسٹر ان چائنیز لینگویج. تو یہ 2-3 نام سے لوگ مجھے پاکستان میں آلریڈی جانتے ہیں, اور شاہ گرو بھی میرا نک نیم ہے. تو یہ میرا مختصر تعارف ہے کہ شہباز علی خان میرا نام ہے, اور میں پاکستان یوگا فیڈریشن کو پاکستان میں ریپرزینٹ کرتا ہوں. میں فاؤنڈر ہوں پاکستان یوگا فیڈریشن کا, اور اس کے علاوہ پاکستان یوگا اولمپک کمیٹی کا. یہ دونوں جو تنظیمیں ہیں, پاکستان یوگا فیڈریشن اور پاکستان یوگا اولمپک کمیٹی, یہ دونوں انٹرنیشنل ایفیلیٹڈ ہیں. ٹھیک ہے جی, اس میں ہماری ایفیلیشن ہے انٹرنیشنل یوگا فیڈریشن کے ساتھ اور انٹرنیشنل یوگا اولمپک کمیٹی کے ساتھ. یوگا اولمپک بیسیکلی کیا ہے؟ یوگا اولمپک بیسیکلی یوگا کو ایز اے اسپورٹس انٹروڈیوس کرانے کے لیے, یا یوگ آسنا کو, یوگ آسنا یا یوگ آسن جو ہوتے ہیں جو ہم لوگ یوگا پوزز کرتے ہیں ان کو یوگ آسنا یا آسن بولتے ہیں. ٹھیک ہے, تو ان کو ایز اے اسپورٹس کرنے کے لیے یا ان کو انٹرنیشنلی مطلب اولمپک گیمز کا حصہ بنانے کے لیے ایک انٹرنیشنل یوگا اولمپک کمیٹی کا قیام عمل میں آیا ہوا ہے آلریڈی. تو میں اس کا پاکستان کا ریپرزینٹیٹیو ہوں, پاکستان کے لیے ایز اے پریزیڈنٹ کام کر رہا ہوں. اور یہ دونوں فیڈریشنز کے اندر میں پاکستان یوگا فیڈریشن کو بھی ایز اے پریزیڈنٹ اور فاؤنڈر چلا رہا ہوں. ٹھیک ہے جی, اور جو آج کا ہمارا پروگرام ہے یہ بیسیکلی انٹرنیشنل یوگا ڈے سیلیبریشن, کیونکہ میں یہ ورک شاپ میری پاکستانی لوگوں کے لیے ہے, لیکن اس میں بہت سارے میرے دوست یا جاننے والے جو ہیں وہ انڈیا اور سری لنکا وغیرہ سے لاسٹ ٹائم تھے. تو ابھی بھی اس میں مجھے کچھ 2-3-4 لوگ نظر آ رہے ہیں جو کہ بلونگ ٹو انڈیا اینڈ سری لنکا. تو موسٹ ویلکم ایوری ون. لیکن میں آپ کو یہ کلیئر کر دوں کہ یہ جو ورک شاپ ہوگی یا جو ہم ٹریننگ کریں گے یا جو ہم بات کریں گے یہ ساری بیسیکلی اردو لینگویج میں ہے. تو اردو یا ہندی جو سمجھتے ہیں ان کے لیے میری باتیں سمجھنا سننا آسان ہوگا, اور کیونکہ یہ انٹرنیشنل انگلش لینگویج میں نہیں ہے, تو کائنڈلی جو لوگ اس بات کو سمجھ سکتے ہیں اردو کو یا ہندی کو, تو وہ اس میں شامل ہو سکتے ہیں یا سن سکتے ہیں. اور جو لوگ اس کو سمجھ نہ پائیں تو وہ ان کی مرضی ہے, وہ اس کو کنٹینیو کرنا چاہیے یا لیو کرنا چاہیے, کیونکہ بیسیکلی یہ اردو لینگویج میں ہے. ٹھیک ہے, تو اردو یا ہندی دونوں لینگویج کیونکہ ملتی جلتی ہیں, تو اس لیے اس طرح سے ہم اس کو کنڈکٹ کریں گے. ٹھیک ہے جی, تھوڑا سا اس لیے میں نے بتایا کہ آپ کو پتہ چل جائے کہ بیسیکلی یہ ہے کیا چیز. ٹھیک ہے جی, اس کے بعد اب میں بتاؤں آپ کو کہ آج ہم لوگ 7th انٹرنیشنل یوگا ڈے جو کہ پوری دنیا میں منایا جا رہا ہے. پاکستان میں تو شاید کم لوگوں کو پتا ہوگا کہ یوگا کا بھی دنیا میں ایک دن ہوتا ہے. جیسے آپ کو پتا کہ لاسٹ جو تھا وہ کل جو گزرا ہے اس میں فادر ڈے تھا. اس طرح سے مدر ڈے, فادر ڈے اور سو مینی ڈیز اراؤنڈ دا ورلڈ, بہت سارے ڈیز منائے جاتے ہیں. تو اس طرح سے آج سے 7 سال پہلے انڈین گورنمنٹ کیونکہ اس میں انوالو تھی, یہ ان لوگوں نے کوشش کی تھی انڈیا سے, ان کے پرائم منسٹر مودی صاحب نے, کہ انہوں نے یو این او میں جا کے یونائٹڈ نیشن کے اندر اور WHO سے بات کر کے تو یوگا کا ایک پوری دنیا میں انہوں نے کہا یہ یوگا کیونکہ بہت دنیا کرتی ہے, یوگا کو کرنے والے, یوگا کے چاہنے والے, یوگا لور یا یوگا کے ذریعے فٹنس حاصل کرنے والے دنیا میں بہت سارے لوگ ہیں. لاٹ آف پیپلز ڈو یوگا, اور اس میں دن بدن اضافہ ہوتا جا رہا ہے. کیونکہ یہ یوگا کوئی مذہب یا کوئی ریلیجن نہیں ہے. ہم یہ نہیں کہہ سکتے کہ یوگا از اے پارٹ آف ہندو مذہب یا یہ ہندوؤں کا طریقہ ہے یا یہ مسلمانوں کا طریقہ ہے. یوگا ایک فزیکل فٹنس کا طریقہ ہے, یوگا ایک سائنس ہے, یوگا ایک ایکسرسائز کہہ لیں آپ کو. تو یوگا کا مقصد ہے یوگا فار پیس. یوگا کے ذریعے ہم ایک دوسرے کے ساتھ جڑیں اور ایک دوسرے کے ساتھ ہم لوگ مل کے کام کریں. تو یوگا یہ چیز ہے بیسیکلی. ٹھیک ہے, تو اس لیے سب سے پہلے ہمیں یہ نکال دینا چاہیے کہ یوگا جو ہے یہ کوئی ایسی چیز ہے جو کہ مطلب کسی مذہب کا پارٹ ہے, ایسا نہیں ہے. یوگا جو ہے وہ بیسیکلی ایک ایکسرسائز ہے, ایک فٹنس کا طریقہ ہے, ایک سائنس ہے. یا یوگا کا بیسیکلی مطلب ہوتا ہے یونین مین کہ باڈی, مائنڈ اینڈ اسپرٹ جو ہوتی ہے ہماری, جو ہمارا جسم ہے, دماغ ہے یا روح ہے, ان کو ملانا, یکجا کرنا, کمبائن کرنا, یہ یوگا کا مطلب ہے. ٹھیک ہے,
मैं आपको बताऊं ये मेरी बातों की वर्कशॉप नहीं है, बातों का डे नहीं है, हम योगा एक्सरसाइज भी करेंगे, ठीक है, थोड़ी बहुत जो कि सब कर पाए, लेकिन इंट्रोडक्शन क्योंकि बेसिकली योगा डे है तो योगा के बारे में लोगों का नॉलेज बढ़ना चाहिए, खासतौर पे जो पाकिस्तान में लोग रहते हैं उनका नॉलेज बढ़ना चाहिए कि योगा होता क्या है, कैसे होता है, क्या चीज़ है, ठीक है। तो इसलिए थोड़ा बहुत मुझे योगा के ऊपर बात करनी पड़ेगी ताकि लोग इसको समझ पाएँ, ठीक है जी। तो उसमें आपको ये बताऊं कि योगा कई तरह के पाकिस्तान में हो रहे हैं। मोस्टली मैं देखता हूँ कि पार्क के अंदर योगा फ्री सिखाया जा रहा है, या तो योगा के थाउजेंड्स जो है वो फीस की सूरत में चार्ज किए जाते हैं, बहुत ज़्यादा पैसा लिया जाता है योगा सिखाने का, या फिर योगा वो फ्री भी सिखाया जा रहा है, ठीक है, अच्छी बात है, योगा को प्रमोट किया जा रहा है। तो मैं अपने बारे में ये कहना चाहूँगा कि मैं जो योगा टीच करता हूँ या जो मैं योगा हम लोग प्रमोट करना चाह रहे हैं ऑनलाइन, वो हम लोग एफिलिएटेड है इंटरनेशनल योगा फेडरेशन के साथ। अभी रिसेंटली मैंने जो है मिनिस्ट्री ऑफ आयुष जो इंडिया की सरकारी मिनिस्ट्री है, एक सरकारी इदारा है, उसके अंडर एक सर्टिफिकेशन बोर्ड बना हुआ है, योगा सर्टिफिकेशन बोर्ड। तो मैं पहला पाकिस्तानी हूँ या वाहिद पाकिस्तानी कह सकते हैं आप कि जिसने वहाँ से योगा सर्टिफिकेशन बोर्ड से भी योगा का सर्टिफिकेट हासिल किया है, ठीक है। बेशक वो बिगनर्स लेवल का सर्टिफिकेट है, लेकिन कम से कम ये है कि मेरे पास एक मेरा नाम वहाँ पर रजिस्टर्ड हो गया उनके रिकॉर्ड के अंदर, मिनिस्ट्री ऑफ आयुष, जो कि इंटरनेशनल, क्योंकि जो भी हम योगा इंटरनेशनल योगा डे जो आज मनाया जा रहा है पूरी दुनिया में 21 जून को, एवरी ईयर हर साल 21 जून को पूरी दुनिया में योगा डे मनाया जाता है। अब जो योगा डे मनाया जाता है पूरी दुनिया में सेलिब्रेट किया जाता है, उसके अंदर जो जितना भी योगा का एक प्रोटोकॉल फॉलो किया जाता है, जो तरीका किया जाता है, वो बेसिकली वो तरीका है जो मिनिस्ट्री ऑफ आयुष ने इंडियन गवर्नमेंट से मंजूर जो है, उनकी जो मिनिस्ट्री है उसने एक जो योगा प्रोटोकॉल बनाया है, उस प्रोटोकॉल को फॉलो किया जाता है पूरी दुनिया में सिखाने के लिए। वो ऐसा नहीं होता कि हर कोई अपना अपना योगा कर रहा है, ठीक है। तो हम लोग आज ये करेंगे कि अभी मैं जब स्टॉप करूंगा तो आप लोग कोई बात करनी होगी तो कर लेंगे, नहीं तो उसके बाद हम लोग योगा प्रोटोकॉल जो कि स्टैंडर्ड प्रोटोकॉल है पूरी दुनिया में योगा के लिए, जो कि इंटरनेशनल योगा डे पे किया जाता है, उसकी कुछ हम पोज यहाँ पे अभी प्रैक्टिस में लेके आएंगे, प्रैक्टिस करेंगे, ठीक है जी। तो ये मुख्तसर सा तारुफ था, जो इंट्रोडक्शन था, मैं चाह रहा था कि आप लोग पता चल जाए कि योगा डे है क्या, और ये पूरी दुनिया में आज हम फर्स्ट टाइम पाकिस्तान में जो है ऑनलाइन, मुझे लग रहा है कि स्टार्ट किया गया कि योगा को हम ऑनलाइन पाकिस्तान में सेलिब्रेट कर रहे हैं, क्योंकि इस दफ़ा WHO का जो टारगेट था वो ये था कि योगा बी एट होम, बी एट योगा बट बी एट होम, योगा घर में रह के किया जाए, पूरी दुनिया में मनाया जाए, क्योंकि कोविड की वजह से, कोरोना की वजह से पूरी दुनिया में आपको पता जो हालात हैं, तो हमें कम से कम घर में रह के फिजिकल फिटनेस तो करनी चाहिए ना, ठीक है। तो इसी सिलसिले में मैंने ये कोशिश की एज अ पाकिस्तानी, और मैं लाहौर से बात कर रहा हूँ, लाहौर में और पाकिस्तान में फर्स्ट टाइम के योगा डे को ऑनलाइन सेलिब्रेट किया जाए, क्योंकि पाकिस्तान में ज़ाहिर हर जगह पे करना मुमकिन नहीं था। तो जितने लोगों ने इसमें आज ज्वाइन किया है, मैं सबका बहुत शुक्रिया अदा करता हूँ, थैंक यू वेरी मच कि आप लोग इसमें आए हुए हैं, और आप जुड़े रहिएगा, प्लीज़ डोंट लीव इट। अभी आपने जाना नहीं है, अभी तो ये चल रहा है, अभी तो हमने स्टार्ट लिया है, ठीक है। तो इस तरह से यानी कि मेरी ये कोशिश थी कि योगा को भी इंट्रोड्यूस कराया जाए। और ये मैं एक और ये चीज़ बताना चाहूँगा, ये जो मेरी क्लासेस होती हैं आइंदा इंशाल्लाह जो है नेक्स्ट जो हमारा टारगेट है कि वीक में 3 क्लासेस हुआ करेंगी, क्योंकि मैं आपको बताऊं कि मैं 2-3 चीज़ें टीच करता हूं। एक तो मैं योगा टीच करता हूं पाकिस्तान में, और दूसरा मैं सेल्फ डिफेंस या मार्शल आर्ट्स कह लें वो टीच करता हूं, और थर्ड एक और जो चीज़ है जो पाकिस्तान में लोगों के लिए बिल्कुल न्यू है, वो है नेचुरल लाइफस्टाइल, कुदरती तर्ज ज़िंदगी, कि हम लोग कैसे नेचुरल तरीके से रह के विदाउट मेडिसन हम लोग अपने आप को सेव कर सकते हैं, क्योर कर सकते हैं, और कैसे हम जो है बीमारियों से बच सकते हैं और अपनी हेल्थ को अच्छा कर सकते हैं। अब जो नेचुरल लाइफस्टाइल है वो बेसिकली वो भी एक इंडियन इदारा है। मेरे जो टीचर हैं उनका नाम है आचार्य मोहन गुप्ता, वो दिल्ली में उनका ऑफिस है, और मैं दिल्ली में उनके ऑफिस के थ्रू जो है वो मैं कर रहा हूँ, और वो नेचुरल लाइफस्टाइल को मैं एज अ बीइंग पाकिस्तान प्रेसिडेंट काम कर रहा हूँ। और नेचुरल लाइफस्टाइल क्या है, वो डाइट प्लान होता है, उसमें कुछ थेरेपीज कराई जाती हैं नेचुरल लाइफस्टाइल के अंदर, तो बहुत सारी चीज़ें हैं। तो हमारा ये टारगेट है कि इंशाल्लाह जो कि हर वीक में टाइम जो है ये, क्योंकि आज का दिन था, मुझे पता है मंडे इज वर्किंग डे, मंडे में लोगों का ज्वाइन करना बड़ा मुश्किल है, खास तौर पे इस टाइम पे, क्योंकि हर कोई काम में बिजी है, वर्किंग डे है ना। तो नेक्स्ट हमारे जो सेशन हुआ करेंगे वो फ्राइडे, सैटरडे एंड संडे हुआ करेंगे, ठीक है, ताकि उसमें लोग ज़्यादा से ज़्यादा पार्टिसिपेट कर सकें, ज़्यादा लोग उसमें अपना टाइम निकाल सकें,
ٹھیک ہے جی. تو اسی ویک میں جو آج منڈے ہے، اسی ویک میں فرائیڈے کو، پھر سیٹرڈے کو اور پھر سنڈے کو ایک میری یوگا کلاس ہوگی، ایک میری نیچرل لائف اسٹائل کلاس ہوگی، اور ایک میری سیلف ڈیفینس کلاس ہوگی گوگل میٹ پہ، جس کا لنک میرے جو پیجز ہیں، میرے جو واٹس ایپ گروپ ہیں، اس کے اندر ان کی ڈیٹیل، اس کا لنک آپ کو بھیج دیا جائے گا. ٹھیک ہے جی. اور دوسرا دیکھیں، آپ لوگوں نے دیکھا ہوگا کہ ہم لوگوں نے ایک سرٹیفکیٹ بھی ایشو کرتے ہیں، اس کو ہم لوگ ای سرٹیفکیٹ بھیج رہے ہیں لوگوں کو، تاکہ لوگ جب کوئی ورکشاپ اٹینڈ کرتے ہیں یا کوئی پروگرام میرے ساتھ کریں گے، ٹھیک ہے، یا ہمارے ادارے کے ساتھ کچھ بھی کریں گے، تو ان کو ایک سرٹیفکیٹ بھی دیا جائے. اوکے. اور میں صرف اتنی بات یہ کہنا چاہوں گا کہ یہ ساری جو کلاسز ہیں ہماری، یہ بالکل فری آف کاسٹ ہے. ٹھیک ہے. لیکن یہ ڈونیشن بیس بھی ہے. میں چاہوں گا کہ آپ میں سے کوئی بھی لوگ جو سمجھتے ہیں کہ یہ ہم اچھا جو ہے اس چیز کو فروغ کرنے ہیں، تو آپ چاہیں تو ہمارا ساتھ دینا چاہیں اس چیز کو بڑھانے کے لیے، تو آپ لوگوں سے میں یہ ریکویسٹ کروں گا کہ آپ لوگوں میں سے جو بھی ہمیں کوئی ڈونیشن پے کر سکتا ہوگا، اٹس اپ ٹو یو. ڈونیشن کوئی لم سم تھوڑے بہت جو آپ ڈونیٹ کر سکتے ہوں گے پیسے، تاکہ اس چیز کو ہم آگے پروموٹ کرتے رہیں اور آگے سے آگے بڑھاتے رہیں، تو وہ آپ کی مرضی کے اوپر ہوگا. ٹھیک ہے. اور دوسرا یہ ڈونیشن کی یہ بھی ایک قسم ہوتی ہے کہ جو چیز میں آپ کو لنک سینڈ کرتا ہوں، میں آپ لوگوں کو انوائٹ کرتا ہوں اپنی کلاس کے لیے، تو کم از کم یہ لنک آپ آگے لوگوں کو فارورڈ کر دیں. جو ہماری پروموشن چل رہی ہوتی ہے، جی سیلف ڈیفینس کلاس ہو رہی ہے، یوگا کلاس ہو رہی ہے، یا نیچرل لائف اسٹائل کے بارے میں لوگوں کو بتایا جا رہا ہے، تو وہ جو چیز آپ کو بھیجی جائے گی، وہ لنک آپ کو بھیجا جائے گا، یا جو پوسٹر آپ کو بھیجا جائے گا، اگر آپ پیسوں کا ڈونیشن نہیں کر سکتے تو کم از کم ان چیزوں کو آگے لوگوں سے شیئر کر دیں، تاکہ جو آج 8-10 لوگ ہوں گے تو کل کو وہ 20-50 لوگ ہوں گے. ٹھیک ہے. تو یہ کلاسز ہماری ٹوٹلی فری ہیں، ہم کسی قسم کے کوئی چارجز نہیں لے رہے ہیں. تو صرف ڈونیشن کے لیے میں اس لیے میں بیچ میں آج دفعہ بات کی ہے کہ ظاہر ہر چیز کے ایکسپینس ہوتے ہیں. تو اگر آپ لوگوں میں سے کوئی اس قابل ہو یا سمجھتا ہو کہ ہمیں اس چیز کو پروموٹ کرنے کے لیے میرا ساتھ دینا چاہیے، تو وہ اپنی مرضی سے جو بھی ڈونیٹ کرنا چاہے گا اس کی اپنی مرضی ہوگی. ٹھیک ہے. لیکن ہم لوگ آپ کو ای سرٹیفکیٹ بھی دیں گے جو لوگ ایلیجیبل ہوں گے اس ورکشاپ کو کرنے کے بعد یا آئندہ آنے والی ورکشاپ کے اندر. تو میری 2-3 باتیں تھی. ایک تو یہ ہے کہ آپ لوگ اس چیز کو، جو میں آپ کو لنک سینڈ کرتا ہوں، جو بھی کلاسز کا آپ کو لنک گروپ میں ملا کرے گا یا پوسٹ میں ملا کرے گا، کائنڈلی اس کو شیئر کیجیے اپنے فرینڈس کے ساتھ، فیملیز کے ساتھ، جہاں جہاں، تاکہ میکسیمم لوگ ہمارے اس پروگرام کو جوائن کریں. اور دوسرا میں یہ بتا دوں کہ گوگل میٹ جو میں آپ کو جس ایپ سے کرا رہا ہوں، یہ ہم لوگوں نے پرچیز کر لی ہے، کیونکہ آپ کو پتا ہوگا، آپ لوگ سب ایکسپیرینس رکھتے ہیں کہ گوگل میٹ فری سروس جو ہوتی ہے اس میں کیا ہوتا ہے کہ وہ ٹائم لیمٹ ہوتی ہے اور ایک 100 پیپلز کی اسپیس ہوتی ہے. تو ہم لوگوں نے ایپ بائی کیا آپ لوگوں کے لیے، تاکہ میکسیمم ٹائم بھی لگا سکیں اور زیادہ ریکارڈنگ کا بھی مسئلہ نہ ہو، اور بیچ میں کوئی یہ نہ ہو کہ جی اچانک سے کلاس بند ہوگی کیونکہ جی ٹائم ختم ہو گیا تھا، اور زیادہ میکسیمم لوگ جوائن کر سکیں. ٹھیک ہے. تو اس طرح سے میں یہ کرنا چاہ رہا تھا کہ آپ کو تھوڑی سی باتیں بتا دوں. لیٹ اسٹارٹ. اچھا، آپ کو 1 منٹ دیتا ہوں، کسی نے کوئی بات کرنی ہے یا کوئی سمجھنا آئی ہو تو اس کے بعد ہم یوگا ایکسرسائز کریں گے. جی جی پلیز سب لوگ آن ہیں، جس نے کوئی بات کرنی ہے یا کوئی پوچھنا ہے، کوئی بھی اینی کویسچن ریگارڈنگ یوگا یا سم تھنگ، وہ مجھ سے بات کر لے. اس کے بعد ہم یوگا ایکسرسائز وغیرہ کریں گے، میں آپ کو بریتھنگ سکھاؤں گا، کچھ ہم یوگا کے پوزز کریں گے. جی حسن، اور کائنڈلی جو آپ لوگ کم از کم میل حضرات ہیں وہ اپنے کیمراز اگر آن کر لیں تو مجھے پتا چلے کہ وہ میرے ساتھ بزی ہیں یا کہ لاگ ان کر کے تو آگے پیچھے گھوم رہے ہیں. تھینک یو جی، آپ نے کیمرہ آن کر لیا حسن اور سیفو فیصل صاحب، تھینک یو، آپ نے کیمرہ آن کیا. جی ہم نے ابھی یوگا پریکٹس شروع کرنی ہے. ٹھیک ہے جی. ابھی ہم لوگ یوگا کی بریدنگ ایکسرسائز کریں گے پہلے، اس کے بعد ہم یوگا کے کچھ بیسک پوز کریں گے جو کہ ہر کوئی کر سکتا ہے. اور اگر آپ لوگ اپنی چیئر سے نیچے بیٹھ جائیں فلور پہ تو بڑی اچھی بات ہے، اگر آپ میرے ساتھ کرنا چاہتے ہیں. اور اگر آپ نہیں کرنا چاہتے تو مجھے دیکھ لیجیے گا کرتے ہوئے، بعد میں کر لیجیے گا، اٹس اپ ٹو یو. ٹھیک ہے جی. تو محمود صاحب اگر آپ اپنا کیمرہ آن کر لیں تو پلیز کیمرہ آن کرنے کا. کیمرہ آن ہے جی، آپ کا کیمرہ آن ہو گیا ہوا ہے. تھینک یو سجیت صاحب، آپ نے کیمرہ بھی آن کر لیا، آپ سیٹنگ پہ بھی آ گئے، ویری نائس. اوکے. تو باقی لوگ بھی پلیز، اگر آپ، کیونکہ دیکھیں جو فیمیل بیٹھی ہوئی ہیں میں ان کو نہیں کہہ رہا کیونکہ فیمیلس کو کی مرضی ہے، ان کو ہم کیمرہ کے لیے فورس نہیں کریں گے، لیکن جو کم از کم میل بیٹھے ہیں ان کو چاہیے کیمرہ آن کرنے سے نا ایک ہمیں پتہ چلتا ہے کہ کون کیا کر رہا ہے، وہ کون کر بھی رہا ہے کہ نہیں کر رہا، یا صرف میں کری جا رہا ہوں اور وہ انجوائے کر رہا ہے کہ بس لگے ہوئے. ٹھیک ہے. تو دوسرا انٹریکشن ہوتی ہے، فیس ٹو فیس بات جو ہوتی ہے نا، اس کا پتہ چلتا ہے کہ ہم ایک دوسرے کے ساتھ بات کر رہے ہیں.
जैसे हम लाइव होते हैं या फिजिकल होते हैं ना एक दूसरे के सामने फेस टू फेस, ऐसे अगर हम कैमरा ऑन कर लेंगे तो उससे ये फायदा होगा कि हमें लगेगा कि हम एक दूसरे के साथ जुड़े हुए हैं, एक दूसरे के साथ बात हो रही है, कोई एक्सरसाइज हो रही है, कुछ कर रहे हैं। तो जिन लोगों के कैमराज बंद है वो उनका आइडिया नहीं हो सकता कि वो लोग वाकई मौजूद है या वो सिर्फ उन्होंने ऑन कर लिया है, उन्होंने लिंक ओपन कर लिया, उसके बाद वो शायद इधर उधर हो, तो मैं लगा ही रहूँ बातें करने या जो भी कुछ। ठीक है, ओके जी, महमूद साहब का कैमरा नहीं ऑन हो रहा है। ठीक है, अगर किसी को कोई इश्यू है तो कोई मसला नहीं है। चलिए लेट्स स्टार्ट एक्सरसाइज। ठीक है, चलिए जी, आज हम ना पहले करेंगे ब्रीदिंग। कुछ देखिए मेरे पास नए पुराने मिक्स लोग हैं, क्योंकि मुझे इतना आइडिया नहीं इस वक्त के कौन नया है, कौन पुराना है, कौन पहले से है, कौन अभी आया है। ठीक है, तो जो है जैसा भी है, जो भी एक्सरसाइज मेरे साथ कर सकते हैं वो जरूर करें। तो सबसे पहले हम क्या करेंगे, देखें योगा का मतलब ही ये है कि हमने योगा, देखिए योगा जब आपको बेसिक गाइडेंस देता हूँ, जो लोग योगा नहीं जानते अगर तो वो उनके लिए बड़ा अच्छा होगा कि योगा में स्टार्ट कर। देखें योगा हम सिर्फ सुनते हैं कि योगा करना चाहिए, योगा करो, ये होता है, फलां होता है, फलां होता है, ये होता है। ठीक है, देखिए मैं आपको बताऊं योगा में स्टेप वाइज हमें क्या करना चाहिए। सबसे पहले हमें ब्रीदिंग एक्सरसाइज करनी चाहिए। जब हम योगा करते हैं हम ये करते हैं कि हम ब्रीदिंग नहीं करते, हम बस शुरू हो जाते हैं जंपिंग शंपिंग मारने, नहीं, पहले अपने आप को रिलैक्स करें, थोड़ा ब्रीदिंग करें, उसके बाद वार्म अप करें, उसके बाद जो है आप पोस्चर करें। उसमें सिटिंग वाले पोस्चर होते हैं, स्टैंडिंग होती है, लेट के भी करते हैं। ठीक है, तो क्योंकि आज योगा डे सेलिब्रेशन है तो पहले हम 2-3 ब्रीदिंग करेंगे। ठीक है जी, पहले हम करेंगे, एक मिनट में, लोग क्योंकि बीच में ज्वाइन भी कर रहे हैं, अभी तक आ रहे हैं, तो ओके जी, लेट्स स्टार्ट विद ब्रीदिंग। ठीक है, तो आपको क्या करना है, आपके देखें जो लोग चेयर पे बैठे हुए हैं वो अपनी चेयर पे कम से कम सीधा बैठ जाएं, अगर वो नीचे नहीं बैठ सकते तो चेयर पे सीधा बैठ जाएं, और जो फ्लोर पे बैठ सकते हैं तो बहुत अच्छी बात है। जो आप लोग चैटिंग में लिख रहे हैं, सॉरी मैं उसको नहीं पढ़ पा रहा। ठीक है, तो चैट की बजाय अगर आप बोल के बता देंगे तो मुझे समझ आ जाएगी, क्योंकि चैटिंग पढ़ने का टाइम नहीं है, तो अगर मैं उधर लग जाऊंगा तो इधर बाकी लोगों से मेरा वो कनेक्शन कट जाएगा। ठीक है, ओके, तो चैट की बजाय आप बात कर सकते हैं, मैंने किसी को म्यूट नहीं किया हुआ। ठीक है, तो आप अनम्यूट हैं, आप अपना माइक ऑन करके बात करना चाहे तो कर सकते हैं, मैंने किसी को भी म्यूट नहीं किया हुआ। ठीक है, मैं इसलिए बार बार बता रहा हूँ। तो अभी हम करेंगे पहले ब्रीथिंग एक्सरसाइज। तो ब्रीथिंग के लिए आप लोगों ने क्या करना है कि पहले तो आप क्रॉस लेग करके बैठ सकते हैं। ठीक है, 2-3 किस्म के पोज होते हैं ब्रीदिंग करने के लिए, कि लोग लोटस पोज में भी बैठते हैं। लोटस पोज क्या होता है कि टांगों पे टांगे रख के, जी लोटस पोज होता है कि लोग ऐसे क्रॉस लेग करके, ये हाफ लोटस है, जब हम एक टांग रखेंगे तो ये हाफ लोटस होगा। ठीक है, जब हम दोनों टांगों को ऐसे कर लेंगे तो ये फुल लोटस पोज हो जाएगा। ठीक है जी, तो ये है फुल लोटस। तो आप इस वाले पोजीशन में बैठ सकते हैं तो बैठ जाएं, हाफ लोटस में बैठ जाएं, क्रॉस लेग करके भी बैठ सकते हैं। अगर आप चेयर पे बैठे हुए हैं तो आप लोग चेयर पे भी ऐसे सीधा होकर बैठ सकते हैं। ठीक है जी, उसके बाद हम करेंगे, ज्यादा टाइम नहीं लूंगा क्योंकि ज्यादा ब्रीदिंग करने में टाइम गुजरेगा, हम पोज भी करेंगे। तो हम 3 टाइप की ब्रीदिंग करते हैं। ठीक है जी, तो सिंपल ब्रीदिंग है, सबसे पहले हमने जो है ऑल्टरनेट साइड से ब्रीदिंग करनी है, जिसको अनुलोम विलोम भी कहते हैं हिंदी लैंग्वेज में। तो आपने क्या करना है, मैं आपको अभी क्योंकि वो नहीं सिखाऊंगा मुद्रास वगैरह के, वो आप फिंगर का टच करनी है। तो हम सिंपल वाला एक मुद्रा करते हैं, उसमें 2 उंगलियां, जो पहली 2 उंगलियां हैं आपका दाएं हाथ, राइट हैंड, आपने राइट हैंड की फर्स्ट फिंगर के साथ वाली 2 फिंगर यहाँ पे टच कर लेनी है। ठीक है, अंगूठे से आपने अपनी राइट साइड बंद कर लेनी है और लेफ्ट साइड से आपने इनहेल करना है। ठीक है जी, तो इनहेल करें। अब आपने क्या करना है कि आपने 2 जो उंगलियां थी उनसे लेफ्ट को बंद कर लेना और राइट से ओपन करके राइट से एक्सेल करना है। एक्सेल, थोड़ा सा मैं इसे कौन सी मुद्रा कहते हैं? अच्छा, अब आप इसको अभी जोन सा मर्जी नाम रख रहे हैं भाई, कोई मसला नहीं। ओके, तो सिंपल है अभी बस मुद्रा, क्योंकि जहाँ पे हम ज्यादा संस्कृत वर्ड यूज नहीं करेंगे क्योंकि मोस्टली लोग न्यू हैं। ठीक है, तो क्या तरीका मैं आपको बताता हूँ। ठीक है, ये 2 फिंगर्स हैं, आपने यहाँ रख ली, माथे पे टच कर लिया, अंगूठा लिया, बाई तरफ से आपने सांस लिया, फिर आपने बाई साइड को बंद किया, दाई से सांस छोड़ा, फिर आपने अंगूठे वाली दाई साइड से सांस लिया और उसके बाद आपने बंद किया और फिर बाई से सांस छोड़ा। इस तरह के आपने कम से कम जो है 5 राउंड लगाने हैं। ठीक है जी, तो 5 राउंड लगाते हैं और आप
میں 5 गिनना है आपने, 5 काउंट करना है आपने इनहेल करते हुए, 5 आपने तक सांस रोकना है और 5 से आपने सांस को रिलीज करना है, ठीक है। चलें जी, तो स्टार्ट करें। इनहेल 1 2 3 4 5 और सांस रोक लें। के बाद राइट साइड से अंगूठा हटा के सांस निकालें। एक्सेल 1 2 3 4 5। अब फिर तो दोबारा से राइट साइड से सांस अंदर लें, दाईं तरफ से। इनहेल, सांस रोकें। एक्सेल फ्रॉम योर लेफ्ट साइड, एक्सेल। फिर से इनहेल, सांस रोकना है, एक्सेल। अच्छा, मैं आपका भाई का क्वेश्चन था कि ये कौन सी मुद्रा, मैं आपको बताऊं, मेरा मकसद सिर्फ फिंगर्स को टच कराने का सिर्फ ये था कि एक आपका ना फॉर्मेशन बन जाएगी, ठीक है। एक आपके लिए इजी वे हो जाएगा, भाई यहाँ पे रख लो, ऐसे सांस ले लो, ऐसे छोड़ दो। अगर हम इसको फोल्ड करके यहाँ पे रखते और फिर लेते तो शायद वो भी होता, ठीक है। बल्कि सिंपल क्या था, वो ऐसे भी कर रहे होते हैं, डिफरेंट मुद्रा, डिफरेंट तरीके होते हैं। लेकिन क्योंकि बिगनर्स बैठे होते हैं ज़्यादा मोस्टली जब हम कर रहे हैं, इसमें नए लोग होंगे, मुझे तो नहीं आइडिया किसका कितना एक्सपीरियंस है, मुझसे बड़े बड़े योगी यहाँ बैठे हो सकते हैं, ठीक है। तो कहने का मकसद ये है कि ये है सिंपल ब्रीदिंग, थोड़ा थोड़ा हमने सिखाना है, ठीक है। अब हमने एब्डोमिनल ब्रेथ करना है, पेट से सांस लेना है, ठीक है। पेट से कैसे, मतलब मोस्टली जब हम बच्चे होते हैं तो आप देखेंगे बच्चों का पेट हिल रहा होता है, अप डाउन कर रहा होता है। और हम लोग बड़े हो जाते हैं, हमें डॉक्टर कहते हैं चेस्ट से ब्रेथ करो, तो हम सीने को फुला फुला कर रहे होते हैं, ठीक है। तो योगा में डिफरेंट टाइप की ब्रीदिंग होती है, बहुत सारी ब्रीदिंग के बहुत सारे तरीके हैं। अब हम सारे तरीके तो यहाँ आज नहीं सीख सकते, ना कर सकते हैं, ठीक है। तो हम सिर्फ एक और ब्रीदिंग करेंगे, वो होता है पेट से सांस लेना। हमने क्या करना है, अपना कोई भी एक हाथ पेट पे रख लें। जब आप सांस लेंगे, इनहेल करेंगे, तो 5 गिनते हुए आपने पेट को 1 2 3 4 5 पेट को बाहर को फुलाना है, और एक्सेल करते हुए पेट को अंदर लेके आना है। और जिन्हें हम ऐसे काउंट कर सकते हैं, जैसे मैं आपको एक दफ़ा करके दिखाता हूँ, जैसे हम ऐसे करेंगे 1 2 3 4 5। ये हमने इनहेल करते हुए पेट को बाहर निकालना है और एक्सेल करते हुए पेट को अंदर ले जाना है। एब्डोमिनल ब्रेथ, पेट से इनहेल एंड एक्सेल करना है, ठीक है। तो ये एक दो दफ़ा कर लीजिएगा, उसके बाद ये आपकी थोड़ा सा नॉलेज आ जाएगा, ये भी एक ब्रीथिंग का तरीका होता है। क्योंकि इतना कुछ वो सिखाया तो नहीं जा सकता एक ही सेशन में, ना बताया जा सकता किसी को, ठीक है। और ना ही इनके नाम के रटे लगवा सकता हूँ कि नाम याद कराओ दी कौन सी ब्रेथ है, ठीक है। तो मेरे साथ इनहेल कीजिएगा, मैं आप लोगों के लिए काउंट करूंगा, ठीक है। चले जी, पेट पे हाथ का मकसद है कि आपको अपना पेट बाहर को निकलता हुआ महसूस हो, तो ये बाहर जा रहा है और अंदर जा रहा है, ठीक है। इसको हम लोग एक और ब्रीदिंग जो होती है वो वाली ब्रीदिंग नहीं है जिसको कपाल भाती बोलते हैं, उसमें स्ट्रोक लगानी होती है, वो अंदर को जाता है, वो अलग चीज़ है, ठीक है। ये सिर्फ सांस को इनहेल एक्सहेल करना है, पेट के साथ करना है। लेकिन हम कोशिश करेंगे कि जब हम सांस लें तो हमारा पेट में सांस जा रहा है और सांस पेट बाहर निकल रहा है और पेट ही अंदर जा रहा है और एक्सहेल हो रहा है, ये कोशिश करनी है। जो कपाल भाती जो होती है वो उसमें आप ये करता है कि उसमें आप लोग सिर्फ स्ट्रोक डायफ्राम से पूरा छोड़ना पड़ता है, सॉरी डायफ्राम तक श्वास लेके पूरा इनहेल और एक्सहेल करना पड़ता है। हाँ जी, कपाल भाती तो मतलब नाक से इनहेल एक्सहेल करते हैं और स्ट्रोक लगाते हैं ना अंदर को। कपाल भाती तो ज़ाहिर है वो एकदम से, अगर किसी का डे 1 होगा तो वो आए तो उसको पेट से मूव करना मुश्किल होता है ना। तो ये सिर्फ बेसिक ट्रेनिंग हो सकती है क्योंकि इसमें नए लोग बैठे होते हैं। मैंने बताया ना कि मुझसे बड़े योगा करने वाले जो लोग बैठे होंगे हो सकता है इसमें होंगे। तो मकसद ये है कि जो समझेगा हम नए लोगों को सिखा रहे हैं, तो बिगिनर्स के लिए तो ऐसे ही है कि उनको गाइड किया जाए, समझाया जाए योगा है क्या, योगा में ब्रीथिंग कैसी होती है, बेसिक योगा पोज क्या होते हैं। क्योंकि योगा डे में यही सिखाया जा सकता है, क्योंकि योगा प्रोटोकॉल में शुरू के आसान से पोज होते हैं, ठीक है। अब योगा के एडवांस लेवल के पोज या उस तरह की हम बातें पहले ही लेसन में शुरू कर देंगे तो आई होप के बिल्कुल मुश्किल हो जाएगा, अगर लोग समझेंगे यार ये तो बड़ा मुश्किल काम हम कर नहीं पाएंगे, ठीक है जी। चले ब्रीथिंग करते हैं, उसके बाद कोई एक दो पोज करते हैं, ठीक है, थोड़ा सा पोस्चर वगैरह करते हैं, ठीक है। ओके, तो इनहेल करते हुए पेट को हमने बाहर निकालना है जी, ठीक है जी। इनहेल 5 अपने माइंड में काउंट करें, एक्सेल। हाथ का मकसद है आपको अपना पेट बाहर निकलता हुआ महसूस हो। इनहेल, एक्सेल,
inhale, exhale, inhale, exhale. ओके चले, बहुत सारे ब्रीदिंग के तरीके हैं, बहुत सारी ब्रीदिंग होती हैं जिसमें इनहेल एक्सहेल, मतलब बीपी ब्लड प्रेशर क्योर करना है तो और तरह टाइप की ब्रीदिंग है, और कपाल भाती एक अलग टाइप की ब्रीदिंग है, बहुत सारी ब्रीदिंग्स हैं, ठीक है, जो कि योगा में होती है, जब पार्ट ऑफ योगा, ठीक है। अभी क्योंकि मुझे अपने देखने वाले नज़र नहीं आ रहे, सिर्फ 3 लोगों का कैमरा ओपन है, बाकी लोग मुझे क्योंकि नज़र नहीं आ रहे वो क्या कर रहे हैं क्या नहीं कर रहे, तो इसलिए मैं अकेले बोलता जा रहा हूँ, ठीक है। ओके, तो हम ना बेसिक वर्जिश करते हैं, बेसिक एक्सरसाइज करते हैं योगा की, कि उसके बाद हमने करना क्या चाहिए, जब हम ब्रीथिंग कर लें उसके बाद हमें बेसिकली तो खड़े होकर वार्म अप करना चाहिए, जंपिंग करना चाहिए, लेकिन क्योंकि अभी सब लोग इस पोजीशन में नहीं है कि वो खड़े होकर जंपिंग करेंगे, ठीक है। तो हम लोग क्या करेंगे, बैठे बैठे जो हम थोड़ी सी एक्सरसाइज करेंगे। देखिए, योगा का कोई भी हम पोज करें या योगा की कोई भी एक्सरसाइज करें तो हमें उसको स्लो मूव में करना चाहिए, बहुत फास्ट तेज नहीं करना चाहिए, ठीक है, आराम से करेंगे। जैसे कि योगा का जो प्रोटोकॉल है उसमें जो नेक की एक्सरसाइज है गर्दन के लिए बहुत स्लो मूव से होती है, वो खड़े होकर होती है, लेकिन मैं आपको बैठे बैठे बता रहा हूँ तो कैसी होती है कि आपने सिंपली जो है दाएं बाएं देखना होता है, राइट एंड लेफ्ट देखना। तो कैसे आप देखेंगे, आपने सिर्फ स्लो राइट एंड लेफ्ट, मैं फिर भी फास्ट कर रहा हूँ, ठीक है, क्योंकि ये वो टाइम थोड़ा होता है, लोग बोर हो जाते हैं, तो मैं फिर भी फास्ट कर रहा हूँ ताकि लोग करते जाएं अगर कुछ करना चाहते हैं मेरे साथ, ठीक है। तो योगा में हमने क्या करना है कि 3 तरह की हमने गर्दन के लिए एक्सरसाइज करनी है, उसके बाद हमने सर्कल में घुमाना है चौथी तरह से। क्या क्या हम कर सकते हैं कि एक तो हमें अपने कान को टच करना होता है, ठीक है, मैं कर रहा हूँ, मेरे साथ कर सकते हैं या मुझे देख सकते हैं, ठीक है। हमने अपने कानों को शोल्डर के साथ लगाने का करना होता है, उसमें हमारे कंधे सीधे रहेंगे और हम ऐसे साइडों पे टच करने की कोशिश करेंगे, जोर नहीं लगाएंगे, विदाउट फोर्स, हमने पावर नहीं लगानी होती, हमने सिर्फ सिंपली नीचे जाना होता है। हम ये नहीं करेंगे, हम शोल्डर भी नहीं उठाना, हमने ऐसे, हमने गर्दन जितनी हमारी मुड़ सकती है आराम से उसको मोड़ना है। ये हमारे जो गर्दन के पट्टे होते हैं, मसल्स होते हैं, ये हमारी जो सर्वाइकल पेन होते हैं, जो फ्रोजन शोल्डर होते हैं, उनको दूर करने के लिए जो है एक्सरसाइज हेल्प करती है, ठीक है। तो कानों को राइट और टाइप करना। नंबर 2 पे हम क्या करेंगे, हम दाएं बाएं देखेंगे, राइट एंड लेफ्ट को हमने देखना है। ऐसे हम अपनी चिन को शोल्डर की सीध में ले जाने की कोशिश करेंगे जितनी हम जा सकते हैं इजीली। हम पावर का इस्तेमाल नहीं करेंगे, ताकत नहीं यूज करेंगे, ऐसे हम देखेंगे राइट एंड लेफ्ट, ओके। इसके बाद हम अप एंड डाउन करेंगे। नंबर 3 पे हमने क्या करना है, ऊपर देखना है और उसके बाद नीचे देखना है। जब हम नीचे देखेंगे हमारी चिन जो है हमारे चेस्ट के साथ लग जाएगी, आप ऊपर डाउन नीचे, फिर से आप ऊपर डाउन नीचे, ठीक है जी। ये जो हमने 3 तरह की एक्सरसाइज की कि हमने क्या किया, कान टच किए, दाएं बाएं देखा, ऊपर नीचे देखा, ये हमें कम से कम 5 to 10 टाइम करनी चाहिए, 5 से 10 दफा। उसके बाद हम क्या कर सकते हैं कि हमने इस चीज को ही सर्कल की शक्ल में, कि हमने रोटेट करना है, सर्कल करना है क्लॉकवाइज और एंटी क्लॉकवाइज, ठीक है। ये भी हमें कम से कम 5 से 10 टाइम, 5 to 10 टाइम हमें दोनों तरफ से करना चाहिए। ओके जी, ठीक है। मैं क्योंकि गाइड कर रहा हूँ साथ साथ बताता जाऊंगा और अब ज्यादा टाइम नहीं करूंगा ताकि हम नेक्स्ट एक्सरसाइज पे चले जाएं। तो आपको समझ आ गई कि हमने गर्दन को वार्म अप करने के लिए, इसको अच्छा करने के लिए, मसल्स पे हमारी जो पेन हो जाती है, जो हमारे यहाँ पे जो डबल चिन बन जाती है, अगर हम ये गर्दन की एक्सरसाइज कंटिन्यू रखेंगे, करते रहेंगे, तो हमारे यहाँ डबल चिन भी नहीं बनेगी, ठीक है जी। अब हम क्या करेंगे कि नेक्स्ट एक्सरसाइज पे जाएंगे, हम शोल्डर को मूव करेंगे। देखिए, उसके लिए हम क्या कर सकते हैं कि हम अपने शोल्डर को टच करें, कोनियां हमारी आपस में टच हो, इनहेल करते हुए हमने सांस भरते हुए ऐसे इसको सर्कल में घुमाना और यहाँ पे लेके आना, ठीक है, बैकवर्ड। ये भी आपको 5 टाइम या 10 टाइम करना है, मैं सिर्फ 5 दफा करूंगा, 10 दफा करना चाहिए कम से कम, ठीक है। तो इनहेल और नीचे आते हुए एक्सेल, यहाँ पे एक्सेल आ जाएगा, फिर इनहेल, इनहेल और एक्सेल,
इनहेल, एक्सेल, इनहेल, एक्सेल। ओके, अब सेम एक्सरसाइज हमने दूसरी साइड से भी करनी है। ऊपर को जब हम घुमाएंगे तो हम अपनी कोनियों को टच करेंगे, नीचे से टच करते हुए सांस छोड़ देंगे। ठीक है जी, ऐसे। मैं बहुत स्लो कर रहा हूँ ताकि आप लोगों को समझ आ गई। ठीक है, हमने एक्सरसाइज किया कि मैं रिपीट करता हूँ एक दफा। हमने पहले ये किया बैकवर्ड, फिर हमने किया फॉरवर्ड, आगे को। इसका मकसद है कि हमारे जो शोल्डर जो है फ्रीज हो जाते हैं, ठीक है, या सर्वाइकल पेन होती है तो वो दूर हो जाती है अगर हम इस एक्सरसाइज को करते हैं। ठीक है, इसके बाद हम करते हैं बैक ट्विस्ट। ठीक है, बैक ट्विस्ट के लिए हम क्या कर सकते हैं, हम ऐसे स्ट्रेट बैठेंगे तो हम, अगर आप चेयर पे बैठे हो तो आप चेयर पे भी ये कर सकते हो कि आपने अपनी दूसरे राइट हैंड से लेफ्ट नी को पकड़ना है तो अपने आप पीछे हाथ रखे अपने आप को घूम कैसे पीछे देखना है। ठीक है, इसी तरह से दूसरी साइड पे ले जाएं, ये इस तरह से। ठीक है, आपको समझ आ गई मेरे साथ कि कैसे करना है। बैक ट्विस्ट हमने ऐसे करना होता है, इस तरह से। ये आप चेयर पे बैठे बैठे भी कर सकते हैं। चेयर पे बैठे बैठे इंसान काम करते करते, जैसे ऑफिस वर्क कर रहे हैं, थक गया तो अपनी चेयर का कोना पकड़े, उसी को ऐसे कर लें। ठीक है, ओके, ये हो गया बैक ट्विस्ट। अब जैसे वो दिखा रहे हैं कि आपने देखा रिस्ट की एक्सरसाइज। रिस्ट मतलब हमने जो रिस्ट होती है हमारी, इनको स्ट्रॉन्ग करने के लिए हम अपनी रिस्ट को ऐसे घुमा सकते हैं। ठीक है, हम अपनी रिस्ट को दोनों तरफ से घुमा सकते हैं, क्लॉकवाइज, एंटी क्लॉकवाइज। ठीक है, ये सारा वार्म अप की एक्सरसाइज हैं जो कि योगा में वार्म अप के तौर पे जो इस्तेमाल की जाती हैं ज़्यादातर। ठीक है, दोनों तरफ से रिस्ट को घुमाना। ठीक है, उसके बाद आप देखें कि अपने अंगूठे को अंदर रख के एक दफ़ा ऐसे प्रेस किया जाता है, फिर ऐसे भी प्रेस किया जाता है। ठीक है, जैसे हम ये करेंगे तो ये सारी बेसिक वार्म अप एक्सरसाइज हैं जो कि योगा में आपकी ब्लड सर्कुलेशन को अच्छा करती हैं, आपके जो है जितनी भी वेन्स होती हैं उनको स्ट्रॉन्ग करती हैं, आपके मसल्स के अंदर स्ट्रेंथ पैदा करती हैं। ठीक है, उसके बाद आप देखेंगे फिंगर्स को भी आप ऐसे कर सकते हैं, वो साथ साथ मुझे बताते जा रहे हैं। ठीक है, कि आप ऐसे फिंगर्स को करेंगे तो ये भी आपकी एक्सरसाइज है, बहुत बेसिक वार्म अप है। ठीक है, और मैं बताऊं कि मैंने इसलिए ये चीज़ें नहीं की थी कि ये लोग इसको बिल्कुल वार्म अप समझते हैं। ठीक है, तो मैं चाह रहा था इससे थोड़ा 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 मुश्किल सा काम करूं, जैसे वो सब कर रहे हैं सब वार्म अप भी है। ठीक है ना, तो सारा वार्म अप के लिए इस्तेमाल होगा। जैसे अब हम साइड बेंड करेंगे तो साइड बेंड के बहुत सारे तरीके हैं बैठे बैठे भी, कि हम इसको क्या करेंगे, आसानी पैदा करने के लिए कि हम अपने नीज को ऐसे पकड़ लेंगे और हमने उठे बगैर आके ऐसे इस तरह से साइड बेंड करना है। हमने एहतियात क्या करनी है कि हमारा जो है वो सर भी सीधा हो, अगर हम सर टेढ़ा रखेंगे तो हमारे गर्दन में पेन होगी। ठीक है, अब यहाँ पे इस हाथ को पकड़ें और दूसरे साइड से भी ये करें, इस तरह से आप नीचे को जा सकते हैं। ठीक है, ओके, ये देखिए, तो इस तरह से आपने ये किया, साइड बैंड के हाथ को यहाँ रखें सीधे हों और यहाँ से इस साइड पे आ जाए। इसका मकसद ये है कि सिर्फ आपको हेल्प मिलेगी, जो बिल्कुल न्यू बिगनर्स होते हैं वो आराम से अपने कोनी को हाथ से अपने टांग को पकड़ के तो साइड बेंड कर सकते हैं उठे बगैर, और उनको ज़्यादा मुश्किल नहीं लगेगी, वो आसानी से कर पाएंगे। ठीक है जी, तो इस तरह से साइड बेंड को करते रहें। साइड बेंड जैसे आपने कर लिया, उससे पहले हमने बैक ट्विस्ट भी कर लिया था। बैक ट्विस्ट जो हमने ऐसे किया था कि आपको बैक ट्विस्ट में थोड़ी आसानी पैदा हो जाए, इसका मकसद यही था सिर्फ। ठीक है, अब हम उसके बाद क्या कर सकते हैं, सिंगल लेग से, जैसे हम टांगों की वर्जिश करना चाहते हैं, एक्सरसाइज करना चाहते हैं, क्योंकि एक्सरसाइज बहुत सारी हैं, बहुत सारे पोज हैं, बहुत सारी चीज़ें हैं, लेकिन यहाँ पे हम मुश्किल पोज और बहुत सारी जो चीज़ें अवॉइड कर देंगे तो इतना कुछ हम कर नहीं पाएंगे ना। ठीक है, तो अब जैसे टांगों को हम सीधा, हम चाहते हैं हमारी कमर की हड्डी में, कमर की रीढ़ की हड्डी में कोई दर्द हो रहा है आगे झुकने में या पीछे झुकने में, तो थोड़ी सी कमर की एक्सरसाइज के लिए हम क्या कर सकते हैं, एक तो हम ये कर सकते हैं कि दोनों टांगे सीधी करके एक्सरसाइज करें। इससे पहले हम क्या करें कि हम थोड़ी टांगों को हिला के थोड़ा टांगों की एक्सरसाइज कर लें। हम अभी जो एंकल होती हैं उनको भी हम थोड़ा सा घुमाएं, एंकल को ऐसे घुमाते रहें ऐसे ऐसे ऐसे, ताकि थोड़ा सा, मोस्टली आप देखें जो हम ऑफिस वर्क करने वाले पाकिस्तान
काम करते हैं, कभी अपनी एंकल को मूव ही नहीं करते हैं, सिर्फ चलते फिरते हैं, भागते दौड़ते हैं, लेकिन उन्होंने कभी इसको घुमाया नहीं होता, कभी फिंगर्स की एक्सरसाइज पाँव की ऐसे की नहीं होती कि तो को ऐसे बेंड करें और ये करें इस तरह से, वो कभी नहीं करते, अपनी फिंगर्स को पाँव की तो एक्सरसाइज बिल्कुल करते ही नहीं है, ठीक है। तो ये सारा इस तरह की चीज़ों का मकसद है कि टांगों को थोड़ा सा गर्म कर लिया जाए, वार्म कर लिया जाए। उसके बाद हम सिंगल लेग से कर सकते हैं, डबल लेग से पहले हम सिंगल लेग से करें ताकि हमारी थोड़ी सी आदत बन जाए, हमारे लिए बेंडिंग आसान हो जाए। जैसे हमने ये टच कर लिया, पाँव को हमने बंद करके यहाँ पे रखना है, फिर हम अपने हाथों से पकड़ नहीं सकते तो ठीक है, कोई बात नहीं, हमने जाना है नीचे को, ऐसे हमने नीचे को जाना होता है, अपने हेड को, अपने चेस्ट को पास लेके जाना है टांग के, ठीक है। इस तरह से हमारा भी, क्योंकि शुरू में टच नहीं हो पाएगा तो कोई बात नहीं, जब आप करते रहेंगे तो ये इजी हो जाता है। तो पहले हमें एक सिंगल लेग से एक साइड पे से करना चाहिए, उसके बाद हम लेग चेंज करके दूसरी लेग को बेंड करके इसको स्ट्रेट कर लेंगे, तो हमारी साइड से भी हम इसको ऐसे करके जा सकते हैं, ठीक है। इस तरह से आपने टच करना होता है, लेकिन यार तो इस तरह से टच नहीं कर पाएगा, तो इसको आप ऐसे भी करते रहेंगे तो ये आपका ऐसा सा टच होना शुरू हो जाएगा। इसके बाद हमें सेकंड जो करना चाहिए वो है दोनों लेग के साथ, तो दोनों टांगों को सीधा रखते हुए अगर हम अपनी टांगों को पकड़ सकते हैं थंब को ऐसे तो ठीक है, अदरवाइज कोई बात नहीं, हम यहाँ कहीं भी रखें। और उसके बाद हमें झुकना होता है नीचे, लोअर बैक से पेट को अंदर को खींच के अंदर को लेके फिर अपने पेट को टच करना होता है टांगों के साथ। हम ये कोशिश नहीं करेंगे कि ऊपर से ऐसे जाए, हमने ऐसे जाना है स्ट्रेट, ठीक है, इस तरह से। और फिर हमने जाके जितना हम नीचे जा सकते हैं, ये हमारे ऊपर है कि हम कितना नीचे कर सकते हैं, ठीक है। ये हमारी फॉरवर्ड बेंड के लिए, इसका मकसद है हम आगे की जम कितना झुक सकते हैं। आपका फॉरवर्ड बेंड देखिए, मैंने देखा कि लोग ना, अक्सर होता है कि लोग जब पाकिस्तान की लैंग्वेज में बात करें तो चुप पड़ जाती है, वो नीचे झुकते हैं तो कमर की हड्डी में दर्द हो जाता है, तो उनकी कमर जो होती है, बैक बोन जो होती है वो बड़ी स्टिफ हो गई होती है, वो हार्ड हो जाती है, उसके अंदर लचक खत्म हो जाती है। तो उससे क्या होता है कि वो उनकी प्रैक्टिस नहीं होती। तो इस तरह की जो एक्सरसाइज होती है उनको हेल्प करती है, उनकी कमर स्ट्रांग हो जाती है फॉरवर्ड बेंड के लिए। अब उसके बाद हमें क्या करना है, हम बैक बेंड करना चाहते हैं, जैसे कि हम चाहते हैं कि हमारा थोड़ी सी बैक पीछे को भी सही हो जाए, कमर में दर्द हो रहा है, कुछ भी दर्द हो रहा है, साथ कुशन दे मुझे, ठीक है। तो आप कुशन तकिया मोटा हो रहा है, मैं आपको एक सिंपल बताता हूँ कि जैसे घर में कभी आपके दर्द हो रहा, गोल तकिया का मुझे पता, घर में जैसे हम होते हैं बाज का, ध्यान से गिरा ना देना, तो होता क्या है कि हमारी कमर में, जैसे हम ऑफिस से आए, ऑफिस से काम से आए या कहीं से आए तो बड़ी कमर में दर्द हो रही है, हम चाहते हैं थोड़ा सा उसको रिलीफ मिल जाए, और हमारी एक्सरसाइज भी नहीं है, हमारी बॉडी में पेन हो रहा है, दर्द बिल्कुल है। हम क्या कर सकते हैं, हम घर में अपना एक तकिया यूज करें, ऐसे करके उस तकिए के सहारे हम थोड़ा सा उसको लोअर बैक में जगह पे रख के ना, तो आराम से हम इसके अगर ऊपर थोड़ी देर के लिए ऐसे लेट भी जाएंगे ना, तो भी हमारी कमर थोड़ी सी रिलैक्स हो जाती है। ये बिल्कुल उन लोगों के लिए, ये बिल्कुल बिगनर्स के लिए है जिनकी कमर में वैसे ही दर्द हो रहा है, ठीक है। ये योगा में एक्सपर्ट बनने के लिए नहीं है कि हम योगा मास्टर बन जाएंगे या योगा के ट्रेनर बन जाएंगे या योगा के हम बहुत बड़े योगी बन जाएंगे। ये एक्सरसाइज सिर्फ उन लोगों के लिए जो बिल्कुल थोड़ी बहुत कर पाते हैं, ज्यादा नहीं कर पाते, ठीक है, नॉट प्रोफेशनल योगी, सिंपल योगा करने वाले। तो क्या होगा कि आप तकिया ले एक्सरसाइज कर, जहाँ पे भी अगर आपकी लोअर बैक में पेन हो रहा है, यहाँ पे लोअर बैक को तकिए के ऊपर ले जाएं, ऊपर वाली जगह पे अपर बैक पे हो रहा है तो उसको रख लें। तो ऐसे करके थोड़ी देर लेट जाएंगे ना, अगर आप 5-10 सेकंड भी लेटे रहेंगे तो आप देखेंगे कि कमर की जो बैक जो दर्द हो रहा था वो आपका सही हो जाएगा, और आपको काफी हद तक जो है वो बेहतर फील होएगा, ठीक है, रिलीफ मिलेगा आपको। ये बिल्कुल प्रैक्टिकली काम करती है, ये नहीं कि ये नहीं काम करती, ये एक्सरसाइज है, ठीक है। क्योंकि यहाँ पे इस वक्त मैं आपको योगा के बेनिफिट या योगा की चीजें या बेसिक इंफॉर्मेशन या बेसिक टिप्स बता सकता हूँ, क्योंकि ये योगा का कोई समझे तो पावर योगा या हॉट योगा या कोई प्रोफेशनल योगा की वर्कशॉप या प्रोफेशनल योगा की कोई ट्रेनिंग नहीं है। ये बेसिकली आपके लिए हेल्प के लिए है, और इंट्रोडक्शन है योगा का, या आप इसे कह सकते हैं कि योगा के बारे में इंफॉर्मेशन है, ठीक है। तो इस तरह के तकिया जो होता है वो आपको मदद दे सकता है। जैसे आप फर्ज करें आप आगे को नहीं झुक पाते हैं, इतना मुश्किल हो जाता है झुकना, तो आप कोई भी पट्टी लेके कोई ऐसे कपड़ा ऐसे डाल के टांगों पे इस जगह पे, तब भी आप अपने आप को आस्ता आस्ता आगे बेंड कर सकते हैं, ठीक है। तो ये सारी चीजें आपको हेल्प आउट करेंगी योगा को स्टार्ट करने के लिए। योगा जब आप शुरू कर लेंगे ना, तो फिर आपको उसमें मजा आने लग जाएगा, फिर आपको पता चलेगा यार ये तो एक्सरसाइज बड़ी हेल्पफुल है।
اور پھر آپ کی فلیکسیبلٹی بڑھ جائے گی, آپ کی جو ہے فلیکسیبلٹی, آپ کی موبلٹی, آپ کی اسٹرینتھ, آپ کا بیلنس سب کچھ اچھا ہونا شروع ہو جائے گا. ٹھیک ہے, اس کے ایک اور آپ کو پوز بتاتا ہوں اس کے بعد, کہ یہ تو صرف یہ تھا کہ کمر میں درد ہو رہا ہے تو آپ کمر تھوڑی دیر سیدھی کرنا چاہ رہے, کمر کے نیچے کچھ کپڑا کو تھوڑا تکیا کچھ رکھ لیں گے اور تھوڑا سا لیٹیں گے تو آپ کی کمر کا جو درد ہوتا ہے نا وہ بہت اچھا حد تک آپ کا بہتر ہو جائے گا, آپ کو بڑا اچھا ریلیف ملے گا. بیک پین کے لیے جو بالکل ایکسرسائز جو نہیں کرتے ان کو اکثر کمر میں درد رہتا ہے بیٹھ بیٹھ کے, آفس کا کام کر کر کے, کیونکہ ان کی فزیکل ایکٹیویٹی نہیں ہوتی ہے, تو ان کو یہ چیزیں بڑی ہیلپ فل ہوتی ہیں. ٹھیک ہے, اوکے. اس کے بعد میں آپ کو بتاتا ہوں کہ یوگا لوٹس پوز کیا ہوتا ہے. دیکھیے جو بالکل نیو بگنر یوگا ہے وہ کرنے والے ہیں, ان کے موسٹلی لوگ جو پاکستان میں ہیں وہ یہ سمجھتا ہے کہ یوگا جو ہوتا ہے وہ صرف یہ ہوتا ہے کہ ایسے ٹچ کر کے بیٹھے ہوتے, یہ یوگا ہوتا ہے. موسٹ آف دی پیپل جو پاکستان میں ہیں وہ یہ سمجھتے ہیں کہ ایسے کر کے بیٹھ جائیں گے نا تو یوگا ہو جائے گا. یوگا کے اندر دیکھو بہت سارے حصے ہیں یوگا کے, یوگا ایک چیز نہیں ہے. دھیان پوز ہے وہ, سوری, دھیان پوز کرتے ہیں, جی اس دھیان کو لیتے دھیان وقت. پوز کہتے ہیں مجھے پتا ہے, لیکن کہنے کا مطلب میں صرف لوگوں کو یہ بتا رہا ہوں, خاص طور پہ ہمارے ملک کے جو لوگ ہیں پاکستان کے اندر اسپیشلی, ان کو یہ بتانا جی چاہ جی رہا ہوں کہ لوگوں کا یہ ایک جو ہے کانسیپٹ ہوتا ہے کیسے کر کے بیٹھیں گے تو یہ یوگا ہوتا ہے. یہ تو یوگا کا ایک پارٹ ہے, پارٹ آف پارٹ ہے. یوگا, یہ ایک یوگا کا ایک حصہ ہے. ٹھیک ہے, یوگا کے بہت سارے دیکھو بریدنگ از اے پارٹ آف یوگا, پرانایام یا یوگا کے جو پوسچر ہوتے ہیں وہ ہوتے ہیں, پھر یوگا کی جو اور بہت ساری میڈیٹیشنز ہوتی ہیں, میڈیٹیشن کا طریقہ ہوتا ہے. ٹھیک ہے, یوگا کی کریاز ہوتی ہیں. اب پاکستان میں مجھے پتا ہے کہ یوگا کی جو کریاز ہیں یا یوگا کی جو آپ کہہ سکتے ہو کیا جل نیتی ہوتی ہے, اس طرح کی چیزیں وہ پاکستان میں کوئی نہیں کرتا. ٹھیک ہے, کیونکہ وہ یہاں پہ کانسیپٹ نہ ہونے کے برابر ہے. تو میری یہ بیسیکلی نہیں, بٹ وہ جل نیتی سے وہ کورونا کے لیے بہت فائدے مند ہے. جی آئی نو, مجھے تو اس چیز کا پتا ہے, نالج ہے. ٹھیک ہے, ہاں, لیکن میں آپ سائنس کو بتا رہا ہوں کہ سائنس وغیرہ پاکستان میں پرابلم کے لیے بھی بہت. جی بالکل جل نیتی بہت, جو میں یہ شروع کرنے جا رہا ہوں ورک شاپ, جو میرا مقصد ہے وہ یہی ہے کہ ہم آہستہ آہستہ لوگوں کو نا یوگا کی ہر چیز سکھائیں. صرف لوگ اس کو یوگا نہ سمجھے, یا اس کو یوگا نہ سمجھے کہ یوگا کی بریدنگ کر لی تو یوگا ہو گیا, یا یوگا کے ایسے کر کے بیٹھ کے تو یوگا ہو گیا. لوگوں کا میں مائنڈ سیٹ کی بات کروں, کانسیپٹ جو ہمارے ملک میں ہے وہ یہ ہے کہ اس چیز کو لوگ دیکھتے ہیں نا تو کہتا ہے لوگ یہ یوگا کر رہا ہے. ٹھیک ہے, وہ یوگا تو کر رہا ہے بٹ وہ پارٹ آف دی یوگا, یہ کمپلیٹ یوگا نہیں ہے. ٹھیک ہے, تو جو میں نے یہ اسٹارٹ کیا ہے, جو میرا پروگرام ہے یہ آن لائن کرنے کا سیشن وغیرہ, اس کا مقصد یہ ہے کہ اس سے نا لوگوں کو نالج دیا جائے, لوگوں کو بتایا جائے کہ یوگا میں یہ چیز ہوتی ہے, پہلے یہ ہوتا ہے, بعد میں یہ ہوتا ہے, یوگا کہاں سے شروع ہوا, اب اس میں کیا کیا ہو رہا ہے, آج کل لیٹسٹ کیا کیا ہو رہا ہے. ٹھیک ہے, تو یہ سارے یوگا کے پارٹس ہیں. اب میرے پاس جن لوگوں کو میں جانتا ہوں, جو نام میرے سامنے لوگ موجود ہیں, مجھے پتا ان کا فٹنس لیول کیا ہے, اور کچھ لوگ ایسے ہیں جن کو میں بالکل نہیں جانتا, جو میرے لیے بالکل نیو ہے, مجھے ان کا بھی فٹنس لیول مجھے نہیں پتا. ٹھیک ہے, تو بیسیکلی یہ انٹروڈکشن لیسن ہوتے ہیں, یا ایک بات تھی کہ ہم لوگوں کو اویئرنیس دیں اباؤٹ یوگا, کہ واٹ از یوگا اینڈ ہاؤ ٹو ڈو یوگا اینڈ ہاؤ ٹو ڈو پراپر یوگا. ٹھیک ہے, بیسک مقصد میرا اس ورک شاپ کا یہی ہے کہ ہم لوگوں کو یہ بتائیں کہ بھائی یوگا ہوتا کیا ہے, اور یوگا کیسے کیا جاتا ہے, اور کون سا صحیح یوگا ہوتا ہے. میں نے آپ کو بتایا نا کہ پاکستان میں یہی ہو رہا ہے کہ لوگ کہتے ہیں کہ بھائی یہ ہم یوگا کر رہے ہیں, بٹ کون سا یوگا کر رہے ہو بھائی, پتا تو ہو بھائی یہ یوگا, تو یوگا کیسا ہے, کس طرح سے کرتے ہو, یہ کون سا حصہ ہے یوگا میں, کیا کیا ہوتا ہے, یہ نہیں ہے نالج یہاں پہ پاکستان میں. جی, اب میں کویشچن آنسر کرتا ہوں, تھوڑا مزہ آئے گا اس میں, جو اس میں بولنا چاہے گا ضرور بولے تاکہ سب. جی حسن صاحب, حسن آپ پہلے یوگا کرتے رہو, آپ نے مجھے بتایا کہ آپ نے یوگا کیا ہوا ونڈر کلب میں جہاں پہ بھی جا کے, تو واٹ ڈو یو تھنک کہ آپ نے کیا یوگا میں سیکھا تھا؟ مینلی سر یہ سیکھا تھا کہ اس میں زیادہ تر جو ایکسرسائز ہے وہ بریتھنگ کی ہوتی ہیں, سوائے دھند کے موسم کے علاوہ پھر بریتھنگ کرنی چاہیے. بریتھنگ کی ایکسرسائز دھند کے موسم میں اوائڈ کرنی چاہیے, اور وہ ہر جو مطلب اس میں ٹارگیٹڈ مسلس کو جو ہے وہ دیکھا جاتا ہے. اچھا, نہیں تو یوگا کو کیسے اسٹارٹ کرنا چاہیے, کیسے اینڈ کرنا چاہیے, یوگا کا وارم اپ کیا ہوتا ہے, یوگا میں بریتھنگ کیسے کی جاتی ہے, یوگا کے کون سے 8 لمز ہوتے ہیں, 8 پارٹس کون سے یوگا کے, کبھی جو آپ کے سر ہیں جو آپ کو پہلے آپ سیکھتے رہے ہو, انہوں نے کبھی آپ کو بتایا کہ یوگا میں کون سے پارٹس ہوتے ہیں؟ ایک
سب کو نہیں سب کے لیے سب کے لیے. جی جی ایز سچ پارٹس کا تو ہی مجھے پتا ہے، لیکن پہلے وارم ہوتا تھا، اس کے بعد اساناس شروع ہوتے تھے، اس میں ٹھیک ہے. فش کیچر وغیرہ یہ اساناس کرتے تھے ہم ڈفرینٹ ترتیب سے، اور وہ پھر ویکلی چینج ہوتے تھے، پر ڈے ڈیلی بیسس پہ چینج بھی ہوتے تھے. جی جی چلے تھینک یو حسن جی. وبہار مجھے آپ کا صحیح پروناؤنس نہیں کر پاؤں گا نام جو ہے آپ کا، پلیز بولیے آپ. وبھور. وبھور. جی وبھور صاحب کہاں سے آپ؟ مہاراشٹر انڈیا سے. ہاں بس بس اپنا آپ کنٹری نیم بتا دیں گے، سٹی نیم بتا دیں گے تو ہمارے لیے بڑا اچھا ہوگا. اس سے یہ ہوتا ہے، دیکھو ہم لوگ یہاں پہ سب لوگ بیٹھے ہوئے ہیں، اس کا مقصد یوگا فار پیس، یوگا فار یونٹی. یہ یوگا ورک شاپ دیکھو سب کے لیے ہے نا. اس کا مقصد ہے یار دنیا گلوبل ولیج بن گئی ہے. یو کین آپ اردو ایزیلی ہندی بول لیتے ہو نا؟ آپ نے کہا تھا آپ نے ہینڈ ریز کیا تھا تو پلیز اسپیک، بولو آپ. ہاں. یم نیم آسن اور پرانایم پرتیہار دھارنا دھیان، یہ 8 لمس آف یوگا ہے. جی جی ویری گڈ. آپ تو ایکسپرٹ ہو یوگا میں مجھے لگ رہا ہے، تو اچھی بات ہے کہ ہمارے پاس ایکسپرٹ لوگ آئیں گے تو یہ ہمارے لیے بڑی اچھی بات ہے. کیونکہ میرا مقصد بھی صرف یہ ہے کہ پاکستانی یا انڈین جو ہمارے دوست ہیں بھائی ہیں سب لوگ ہم، تو یوگا کو نا پراپر پروموٹ کیا جائے، خاص طور پہ ہمارے ملک کے اندر، پاکستان کے اندر. ٹھیک ہے. تو میرے بہت سارے فرینڈز ہیں انڈیا میں، بہت سارے لوگ ہیں، میں نیٹ پہ اس لیے شیئر کرتا ہوں کہ نئے سے نئے لوگ آئیں، اپنا ایکسپیرینس شیئر کریں. اور پاکستان میں جو میرے ساتھ میرے ساتھی ہیں یا میرے اسٹوڈنٹ ہیں یا میرے ساتھ جو میرے فرینڈز ہیں وہ جو یوگا میں کام کرنا چاہتے ہیں یا سیکھنا چاہتے ہیں، وہ ایک پراپر سسٹم سیکھ پائیں. ٹھیک ہے. الحمدللہ میں نے بھی کچھ تھوڑا بہت یوگا سیکھا ہے، اور میں انٹرنیشنل جو ہے ادارے ان کو ریپرزینٹ کر رہا ہوں پاکستان میں. اب میں آپ کو بتاؤں وبھور کہ ہم لوگ جو ہے نا کوشش کرتے ہیں کہ جو سنسکرت ورڈز ہیں نا پاکستان میں اردو میں بتاتا ہوں. ٹھیک ہے. کیونکہ لوگ اب گیان کو نہیں سمجھیں گے. واٹ از گیان؟ دی پیپل ڈونٹ نو واٹ از نالج. گیان کا مطلب نالج ہے نا، تو ہم اس کو گیان مدرا نہیں بولیں گے، ہم اس کو پھر نالج کے لکھیں گے. بھائی دس از گیان مدرا، آئی نو دس از گیان مدرا. ٹھیک ہے. تو میں اس لیے اردو کے ورڈ یوز کرتا ہوں تاکہ پاکستانیوں کو ان کے لینگویج میں، اپنے ملک کے لوگوں کو ان کی زبان میں سمجھا سکے بھائی یہ ہے. ٹھیک ہے. صحیح ہے. یہ سمادھی بیسیکلی میڈیٹیشن ہی ہوتی ہے نا، ہم لوگ اردو میں مراقبہ بولتے ہیں اس کو. ٹھیک ہے. میڈیٹیشن کو. تھینک یو. اینی ون ایلس، کوئی اور کسی نے کوئی بات کوشچن آنسر کرنا ہے تو آپ کا ٹائم ہے، آپ اسی لیے بیٹھے ہو تو آپ پوچھو گے تو آپ انٹرسٹ بڑھے گا نا. اگر آپ کو بولنا نہیں آتا، مطلب اردو ہندی میں بات کرنا نہیں آتا تو کوئی بات نہیں، آپ نہیں بولو. لیکن اگر آپ بول سکتے ہو تو پلیز کوشچن کریں. اور جو فیمیلز ہیں پلیز آپ لوگ بھی بول سکتی ہو، آپ کو کیمرہ آن کرنے کی ضرورت نہیں ہے. اور محمود صاحب میں گزارش کروں گا، آپ تو پاکستان سے ہو تو آپ کم از کم اپنا انٹروڈکشن ہی کرا دو، کیونکہ آپ نیو ہو میری کلاس میں. جی محمود صاحب، اچھا کوئی بات نہیں. جی سیفو فیصل صاحب، کوئی بات آپ نے پوچھنی ہے، کوئی بات کرنی ہے؟ 5-6 منٹ ہے ہمارے پاس، پھر کیونکہ یہ ٹائم اوور ہو جائے گا تو اس لیے میں چاہ رہا ہوں کہ آپ 5 منٹ میں کوئی بھی. آج منڈے ہے، منڈے آپ کو پتا ورکنگ ڈے ہوتا ہے نا، تو ورکنگ ڈے میں یہ ہوتا ہے کہ پھر لوگوں کا جوائن کرنا 4 بجے بڑا مشکل ہوتا ہے. جی سیفو فیصل فرام کراچی. جی السلام علیکم. جی وعلیکم السلام. جی بولیے. شہباز خان صاحب، مجھے یہ آپ سے عرضی کرنی تھی کہ یہ آپ پروگرام جو ہے، جس طریقے سے پہلا پروگرام بریتھنگ والا آپ نے دیا تھا، اسی طریقے سے یہ والا پروگرام بھی جو ہے نا آپ اس میں ڈال دیں گے نا، یہ چاہ رہے ہیں تاکہ آگے ہم دیکھ سکیں اس کو. جی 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 بالکل. یہ جی میرے یوٹیوب چینل پہ جائے گا، اس میں اچھا ہوا برا ہوا، کیا سیکھا کیا نہیں سیکھا، سب یوٹیوب پہ چلا جاتا ہے. اس کا مقصد ہی ہے اویئرنیس ہی ہے بیسیکلی، اور کیا ہے. ٹھیک ہے. بالکل جائے گا اس کے اوپر. اور آپ اس کے علاوہ یوٹیوب چینل لنک شیئر کریں گے نا گروپ میں؟ جی جی میں گروپ میں شیئر کروں گا. آپ وبھور آپ یوگا کرتے ہو، کتنے ایکسپرٹ ہو، پلیز تھوڑا سا بتا دو اپنے بارے میں. ہاں میرا کورس ہوا ہے، میں 4 سال ہو گئے میں یوگا کر رہا ہوں، اور یوگا کے بیچز بھی لیتا ہوں. بٹ ایڈوانس یوگا کے لیے میں اور سیکھنا چاہتا ہوں. پھر جتنا سیکھو گے اتنا اور اچھا، اور جتنا سکھاؤ گے اتنا اور اچھا ہوگا. دیکھو میں سکھانے کے لیے کوشش کیوں کر رہا ہوں کہ میں سکھاؤں گا تو میں اور بولوں گا اور سیکھوں گا، کیونکہ سکھانے کے لیے مجھے اپنے آپ کو پہلے ریڈی کرنا پڑے گا، ادروائز آئی کانٹ. میں اگر سیکھوں گا نہیں تو میں سکھاؤں گا کیا.
तो मैं भी एडवांस लेवल पे सीख रहा हूँ. मैं फिर पाकिस्तान योगा फेडरेशन कर रहा हूँ. अभी मैं लेटेस्ट मैंने मेरे वहाँ पे फ्रेंड कह लो टीचर भी हैं, शुभ उनका नाम है, शुभ योगा फैमिली के नाम से वो कोर्सेज करा रहे होते हैं, उनके साथ भी मैंने किया है, सर्टिफिकेट भी लिए उनसे लिए. तो ये सारी चीज़ें हैं. अभी नेचुरल लाइफस्टाइल से मैं काम कर रहा हूँ आचार्य मोहन गुप्ता जी से. उनका तो बहुत फेमस, बहुत नाम है उनका, नेचुरल लाइफस्टाइल. दिल्ली में उनका हेड ऑफिस है. naturallifestyle.in उनकी वेबसाइट है इंडिया. और हम लोग उसमें डाइट प्लान देते हैं और थेरेपीज बताते हैं. वो भी मेरी वर्कशॉप नेक्स्ट होएगी इंशाल्लाह. ठीक है. और इस तरह से मतलब मैं तो कर रहा हूँ. और साथ में मैंने योगा फेडरेशन बनाई है पाकिस्तान की, ताकि एक प्रॉपर योगा यहाँ पे हो सके, क्योंकि योगा पाकिस्तान में बहुत होता है, ये नहीं कि नहीं होता है, बट डोंट नो, तो बस लोग कर रहे हैं. पार्क्स में बहुत अर्ली मॉर्निंग बहुत योगा होता है. ठीक है. तो अच्छी बात है, लोग एक्सरसाइज तो करते हैं ना कम से कम. तो कीप इन टच. ठीक है. ये भोर आपने मेरे साथ कांटेक्ट में रहिएगा. और हम अच्छा करें बुरा करें कुछ भी, हम लोग इसको कोशिश करेंगे. बेसिकली हमारा टारगेट है, वी आर गोइंग टू प्रमोट समथिंग. ठीक है. यू कैन स्पीक इन इंग्लिश विभोर इजीली, यू कैन, दैट्स गुड. तो इसका इंग्लिश मैंने क्योंकि वर्जन नहीं रखा था, बेसिकली मैं पाकिस्तान के लिए कर रहा हूँ ना, तो मैं देखता हूँ कि इसमें बहुत सारे इंटरनेशनल लोग इसमें आ जाते हैं, तो मैं उनको वेलकम करता हूँ. बट यही बात करता हूँ कि भाई स्पीक इन उर्दू और हिंदी, क्योंकि अगर हम इंग्लिश में शुरू कर देंगे तो मे भी पाकिस्तान के कई लोगों को समझ ना आ रही हो. जी, यू वांट टू से समथिंग? नॉलेज जो बांटना है, सीखना है, वो मदर टंग में होता है तो जल्दी गेन करते हैं. जी, तो इसलिए मैं वो जी मदर टंग में बात करता हूँ. एनीवन एल्स प्लीज, कोई और किसी ने बात करनी है? सुजीत, आपने कहीं से इंट्रोडक्शन कम से कम अगर आप बोलना चाहें अपना, तो प्लीज यू कैन introduce yourself in any language if you want to introduce you. I am talking with the foreigners. Okay, anyone from the foreign country, Sujit और श्री नवासन जी हैं, और ये लोग क्योंकि फॉरेन से हैं, तो यू कैन स्पीक इन एनी लैंग्वेज, जस्ट इंट्रोड्यूस योरसेल्फ. जी, स्टूडेंट एर्न क्लब से आप बहुत लेट है शायद अभी आए हो गाइस साहब. तो जी सुजीत, यू वांट टू टेल समथिंग? If you don't know Urdu or Hindi, you can speak in English. You can speak in your own mother language. आप अपनी लैंग्वेज में बात कर सकते हो. Just introduce yourself because you are here more than 1 hour. 1 घंटा होने वाला है, आप लोग मेरे साथ बैठे हो, तो आप कम से कम थोड़ा बोल के अपने बारे में just introduce yourself. Don't comment on about me or anything. जी श्रीनिवासन साहब, आप बात करना चाहें? यू वांट टू से समथिंग? महमूद हुसैन साहब मुझे मैसेज कर ही जाते हैं, मैंने कहा था कि मुझे पता नहीं चलेगा चैट पे. जी महमूद साहब, आप प्लीज बोलिए. बात हैं. माशाल्लाह बहुत ज़बरदस्त सेशन रहा, और मैंने काफ़ी लोगों को लिंक सेंड भी किया, लोगों ने ज्वाइन भी किया. महमूद भी उसमें से एक हैं, और भी माशाल्लाह और भी दूसरे यहाँ पर हैं. आप सुनाएं, खैरियत हैं? माशाल्लाह बहुत ज़बरदस्त. थैंक यू वेरी मच. ये असल में होता मेरे साथ, पता क्या प्रॉब्लम है, मैं इससे ज़्यादा भी कर सकता हूँ, इससे ज़्यादा चीज़ें भी करा सकता हूँ, कर सकता हूँ. लेकिन मसला ये होता है कि जब हम कोई ऐसी वर्कशॉप करते हैं ना, या तो एक देखो ना, एक स्टूडेंट वर्कशॉप चल रही हो ना, उसमें ये होता है कि सारे स्टूडेंट्स होते हैं, फिर हम उन्हें सिखाते हैं डे 1 से स्टेप 1, स्टेप 2, स्टेप 3, इस तरह से करते जाते हैं. और जब हम लोग इस तरह की वर्कशॉप जो होती है ओपन फॉर एवरीवन, उसमें क्योंकि हमें पता नहीं होता कि किसका क्या नॉलेज है, तो हम सारी चीज़ें बात नहीं कर पाते, सब कुछ बता नहीं सकते, सब कुछ कह नहीं सकते हैं. ठीक है. तो इसलिए ये जो देखे, हमारा टारगेट था कि भाई योगा डे सेलिब्रेशन पाकिस्तान में भी होनी चाहिए. हम चाहे बिल्कुल इतने से छोटे लेवल पे कर पाए, कोई बात नहीं. आज हमारे पास 10-15 लोगों ने ज्वाइन कर लिया, 20 ने ज्वाइन कर लिया, इज गुड इनफ, क्योंकि ये हमारी फर्स्ट कोशिश थी, फर्स्ट ट्राई थी, फर्स्ट टाइम हमने कंडक्ट किया पाकिस्तान में. तो इतने लोगों ने भी ज्वाइन किया, तो बहुत खुशी की बात है मुझे कि लोग कम से कम इसमें आए तो सही है ना, लोग जुड़े हैं, इकट्ठे हुए हैं, तो इंशाल्लाह आगे और इकट्ठे हो जाएंगे. जी सुजीत, आपने कुछ कहना है? आपका माइक ऑन है. Sir, especially thanks for you, and I am from Sri Lanka. Thank you very much. I'm from Sri Lanka. I participated in the last inner breathing program. Which I all the best, and you have that
I am very happy to say that because 7th International Yoga Day, and we wish and hope to another session in we successful and we enjoy, and we are very friendly, and we help you always, you and your group, and first time in Pakistan. That's why I'm very happy. I'm only Sri Lankan person, but Indian, Pakistan, and every person we are involved, every communication. Yes. Union with the universal. Okay. You are. Yes. Thank you very much. You talk. Thank you very much for you. I know you are. This is your second time. I welcome always you in my all of my workshops. Okay, and I'm very happy to see. Okay, this is first time in Pakistan we are going to celebrate Yoga Day, but people from 3 countries together here: Pakistani, Indian, and Sri Lanka together because of yoga. Otherwise, we don't know each other. So this only thing is here to unite us. This is yoga. If no yoga day, how we know each other? ठीक है? देखो, अगर योगा का डे ना होता तो पाकिस्तान या इंडिया या श्रीलंका के 3 जगह से लोग इकट्ठे ना बैठे होते, तो ये बड़ी खुशी की बात है. आई एम वेरी हैप्पी कि मेरी फर्स्ट जो कोशिश थी उसमें 3 जगह से लोगों ने पार्टिसिपेट किया, पाकिस्तान से, इंडिया से और इंडिया से और श्रीलंका से. सो थैंक यू वेरी मच एवरीवन. इफ एनीवन वांट टू से समथिंग, रुमैसा नाज, वेयर आर यू फ्रॉम? जी रुमैसा, आपने कैमरा ऑन किया था. वेयर आर यू फ्रॉम रुमैसा? यू कैन स्पीक. आई एम फ्रॉम पाकिस्तान सर. ओके, यू आर फ्रॉम पाकिस्तान. विच सिटी? कराची. कराची से. सर आंसर की स्टूडेंट हूं मैं. ओके, थैंक यू वेरी मच. थैंक यू वेरी मच टू जॉइन अस. रुमैसा, प्लीज कीप इन टच. आप जो है ग्रुप में रहिएगा प्लीज. ऑल ऑफ यू, आई वांट टू से समथिंग कि सब लोगों ने हमारे ग्रुप में रहना है और हर वीक में हम लोग की 3-4 सेशन किया करेंगे योगा के भी और लाइफस्टाइल के बारे में भी और सेल्फ डिफेंस कराटे मार्शल आर्ट्स के भी. सो डोंट लीव द माय व्हाट्सएप ग्रुप. ठीक है, मैं फालतू चीज उसमें कोई ऐड नहीं करता. मैं जिस काम की बात ऐड करता हूँ. आई एम नॉट शेयरिंग एनीथिंग. ग्रुप में वैसे लोग को वही शेर व शायरी भेज रहे हैं और लतीफे भेज रहे हैं और उसमें ग्रुप में लोग पता नहीं क्या क्या पोस्ट डाल रहे हैं. तो मेरे ग्रुप में ऐसा कुछ नहीं होता, बस काम का पोस्टर आएगा, ये होने वाला, ये लिंक है बस. So don't leave my group, but you can invite everyone from your family, from your friends, and from your surrounding. किसी को भी आप मेरे ग्रुप में किसी को भी इनवाइट कर सकते हो और यू कैन शेयर माय गूगल मीट लिंक विद एवरीवन, जिसको भी आप बुलाना चाहो. दिस इज फ्री फॉर एवरीवन. और आपने देखा कि मैंने कभी किसी को म्यूट नहीं किया. देखिए, जब आप नहीं करना चाहो तो अपने ग्रुप को उसको माइक को म्यूट कर दिया करो ताकि दूसरों को तरफ शोर ना जाए. ठीक है, थैंक यू रुमैसा. थैंक यू फॉर टॉकिंग. थैंक यू सर. वेलकम. जी मिस साइमा, अगर आपने कुछ बात करनी है विदाउट कैमरा ऑन किए या विदाउट कैमरा सब कुछ. जी वालेकुम सलाम साइमा, क्या हाल है आपके? वालेकुम सलाम, मैं ठीक हूँ सर. बहुत अच्छी एफर्ट है आपकी, बहुत अच्छा आपने ये प्लेटफॉर्म अरेंज किया है सबके लिए, क्योंकि हमें ये कि बहुत सारे लोग योगा कर रहे हैं लेकिन उनको प्रॉपरली ये नॉलेज नहीं है कि कैसे स्टार्ट करना है और किस तरह से उन्होंने चीज़ों को आगे लेके चलना है. वो जस्ट एक एक्सरसाइज की तरह एक पोज कुछ स्टार्ट करते हैं, वार्म अप करने से इतना नहीं पता, ब्रीदिंग एक्सरसाइजेस का नहीं पता. तो मैंने ब्रीदिंग एक्सरसाइजेस का भी एक कोर्स किया है वहाँ से, शुभ फैमिली से, और एक मेडिटेशन का भी कोर्स किया. अब मैं अपने योगा पे फोकस कर रही हूँ. इंशाल्लाह इन फ्यूचर में आपकी भी गाइडेंस लूंगी. तो आपकी बहुत नाइस एफर्ट, बहुत ग्रेट एफर्ट है ये कि भी सबको इस तरह से आपने एक प्रॉपर नॉलेज दिया है कि भाई कैसे आपने चीज़ों को मूव करना है. और ये भी योगा इज अ डिफरेंट थिंग, ये नहीं कि बस आप उठ के स्टार्ट हो जाएं. और जी थैंक यू साइमा. सो नाइस ऑफ यू, आपके कमेंट्स के लिए भी. और चले जी, थैंक यू वेरी मच फॉर एवरीवन कि आप लोगों ने 1 आवर निकाला और यू स्पेंड 1 आवर विद मी रिगार्डिंग द योगा डे सेलिब्रेशन, 7th इंटरनेशनल योगा डे. आई होप कि नेक्स्ट ईयर हम लोग योगा डे को 1000 पीपल आर हियर टू सेलिब्रेट टुगेदर इंशाल्लाह नेक्स्ट ईयर. और दूसरा मैं ये कहना चाहूँगा कि अभी मेरी
جی محمود صاحب جی وعلیکم السلام, بات کیجیے. شہباز بھائی اصل میں بہت پرابلم چل رہی ہے یہاں نیٹ کی, تو اس لیے کیمرہ اور وائس کا شاید کچھ ایشو آ رہا ہے. اچھا میرا ایک کوشچن تھا, میں نے شاید ابھی آپ کو میسج بھی کیے. کوشچن یہ ہے کہ جو اوور ایج ہمارے یہاں پہ پاکستان میں جو یوگا کی طرف آ رہے ہیں لوگ, ان میں سے بہت سے میں نے دیکھے ہیں کہ جو لوگ ہیں ان کو آسٹوپروسس مطلب ایسا کچھ جوائنٹس کا گینٹھیا کا کچھ مسئلہ چل رہا ہوتا ہے. تو ان کے لیے جو آپ نے بیسک پوزیشن شروع میں بتائی ہے بیٹھنے کی, اوور کراس جو لیگ ہم کرتے ہیں, وہ لازمی ہے یا ہم اسے کسی چیئر پہ بھی سیدھا کر کے بٹھا سکتے ہیں یا کھڑے ہو کے بھی ہو سکتے ہیں؟ میں نے بتایا تھا شروع پہ بھی کہ آپ اس کو چیئر پہ بیٹھ کے بھی کر سکتے ہیں, ایون کہ آپ کھڑے ہو کے بھی کر سکتے ہیں. بریدنگ اگر آپ لوگ, میں نے بہت سارا نالج لیا ہے, کوشش کرتا رہتا ہوں. بہت فیمس یوگی جیسے کہ میں ویڈیو یوٹیوب پہ بھی جاتا ہوں, اور جیسے کہ فیمس یوگیز ہیں سدگرو انڈیا میں یوگی واسودیو صاحب, اور بابا رام دیو, اور بہت سارے سو مینی یوگیز آر دیئر. تو مجھے صرف تھوڑا سا چانس ملا ہے کہ میں نے کچھ ورک شاپ اٹینڈ کی ہیں سدگرو جی کی. سدگرو جی از ویری فیمس ایشا یوگا فاؤنڈیشن ان انڈیا. تو ان سے بھی میں نے بہت نالج کیا, اور میں ان سے بڑا مطلب میں آئیڈل ہے میرے, وہ بڑے فیمس ہیں میرے, آئی لائک ہم ویری مچ, اور میں نے ان کو بھی دیکھا ہے. تو یوگا دیکھو میں بتاؤں, یوگا یہ نہیں ہوتا کہ بہت مشکل پوز کریں, کہ بہت مشکل والا پوز کریں گے تو یوگا ہوگا. اف یو موو یور فنگر دس از آلسو یوگا. آپ ایک انگلی بھی ہلاتے ہو تو دس از آلسو یوگا. ٹھیک ہے, آپ نے ایسے بھی کر لیا تو یہ بھی یوگا ہی ہے. تو یوگا مشکل نہیں ہے. ہم لوگوں نے پتا کہ سمجھ رکھا ہے کہ یوگا بڑا مشکل ہے. میں بتاؤں یوگا ہوتا ہے لیول وائز, بگنرز ٹو ایڈوانس لیول, کہ آپ بگنرز پہ آپ نے بگنرز والے اسٹیپ کرنے ہیں, پھر اس کے بعد آپ انٹرمیڈیٹ پہ جاتے ہو, پھر آپ ایڈوانس پہ جاتے ہو. تو یہ میری ورک شاپ چلتی رہیں گی. تو یہ جو یوگا ورک شاپ تھی یہ ہماری تھی ریلیٹڈ ٹو ورلڈ یوگا ڈے, انٹرنیشنل یوگا ڈے. میں یہ کرنا چاہ رہا ہوں پاکستانی لوگوں کے لیے کہ آئندہ میرا جو گروپ کے اندر آپ کو لنک کرنا چاہیے ریگارڈنگ میں ڈیزیز پہ بھی یوگا شروع کر دوں, جس میں ہم ایک چیز کو لے کے یوگا کریں گے, یوگا فار سیکیورٹی. ابھی میں نے یوگا کرنا فار انر سلیپنگ, کہ ہم کیسے اپنے آپ کو ڈیپ سلیپ پہ لے کے جا سکتے ہیں, کہ ہم کیسے سو سکتے ہیں آرام سے, ہماری نیند کا جو سلیپنگ ڈس آرڈر ہوتا ہے اس کو کیسے ختم کر سکتے ہیں. ٹھیک ہے, تو میں آگے جو میری یوگا ورک شاپس ہوں گی وہ انشاءاللہ ایسی ہوں گی کہ ہم فردر ایک ایک چیز پہ یوگا کیا کریں گے. کہ آج ہمارا یوگا جو ورک شاپ ہے وہ ایک سلیپنگ ڈس آرڈر پہ ہے, فروزن شولڈر پہ ہے, بیک پین پہ ہے, ہارمونل جو ہے ڈس آرڈر ہے اس کے اوپر ہے, یا کوئی گیسٹرک پرابلمس پہ ہے, یا ہماری یوگا ورک شاپ جو ہوگی وہ ویٹ لاس کرنے پہ ہے. ٹھیک ہے, تو وہ اس طرح سے ہوگی. تو جو آپ کا یہ سوال تھا نا وہ اس پہ انشاءاللہ اس طرح کے آنسر آپ کو اس میں اس طرح کی ورک شاپ میں ہم ایک کمپلیٹ ایک چیز پہ ورک شاپ کریں گے کہ بھئی یہ اسی کے اوپر ہے. آج چونکہ ورلڈ یوگا ڈے کے بارے میں تھی تو نالج تھا, انفارمیشن تھی, بتانا تھا, تو اس لیے وہ ایک کسی ڈیزیز کو کور کرنا مشکل ہوتا ہے. ٹھیک ہے, تو نیکسٹ ہماری ورک شاپ ہوگی, میں گروپ کے اندر آپ کو میرا پوسٹر ملا کرے گا, پھر آپ کو اس میں انفارمیشن آیا کرے گی کہ نیکسٹ ورک شاپ کا ہر ہفتے میں ہم نے کرنی ہے انشاءاللہ. اور اس میں پھر یہ ہوگا کہ وہ ایک چیز کو لے کے چلیں گے. اس میں میں بیسک سے ایڈوانس آپ کو لے کے چلوں گا. میری یوگا پروٹوکول پہ ورک شاپ ہوئے گی جس میں نے لوگوں کو یوگا پروٹوکول سکھانا ہے, جو کہ آیوش منسٹری والوں نے تیار کیا ہوا ہے انٹرنیشنل یوگا ڈے کے لیے. اس یوگا پروٹوکول کو میں آپ کو سکھاؤں گا تاکہ آپ لوگ پراپر یوگا کرنا شروع کر سکو. اس کے بعد یوگا اولمپک کے لحاظ سے کہ یوگ آسنا کو ہم ایز اے گیم کیسے یوگا پرفارم کر سکتے ہیں. اس کے بعد یوگا فار ڈفرینٹ ڈیزیزز, ٹھیک ہے, اس کو ہم لوگ کلینکل یوگا بھی کہتے ہیں, یوگا فزیو تھراپی آپ کہہ لو, کوئی بھی نام دے لو. تو وہ ساری اس طرح سے ہوں گی تو وہ آپ کے لیے بڑی ہیلپ فل رہیں گی. ٹھیک ہے, وہ اس طرح سے سارا کچھ ہوئے گا آپ کا. ٹھیک ہے جی, تو نیکسٹ ہماری جو ورک شاپ ہوگی وہ انشاءاللہ ڈفرینٹ جہاں سے آپ کو فلی ہیلپ ملے گی. جی اگلا ورک شاپ کب رہے گا آپ کا؟ جی آپ کو انفارمیشن میرے گروپ کے اندر انشاءاللہ ملا کرے گی. آپ آپ کو ایسا ہوگا جو میرے 3-4 گروپس ہیں, اس میں نیچرل لائف اسٹائل کے نام سے گروپ ہے, شاہ گرو یوگا فیملی کے نام سے ہے, ابھی انر بریدنگ کا ہے, ابھی لیٹسٹ میں نے ایک سیلف ڈیفینس کا بھی بنایا ہے. تو سارے گروپ میں لنک شیئر کرتا ہوں, پوسٹر بناتا ہوں. ایک پوسٹر آپ کو ملے گا کہ یہ ریگارڈنگ ٹو دس. ابھی میں کڈس یوگا بھی شروع کرنے جا رہا ہوں ورک شاپ اپنی, کہ بچوں کو ہم یوگا میں لے کے آئیں, اسپیشلی پاکستانی بچوں کو, تاکہ وہ شروع دن سے یوگا سیکھنا شروع کریں, اور جب وہ بڑے ہوں تو ان کو بہت ساری چیزیں یوگا کی آتی ہیں.
ठीक है, वो इस तरह से उनका होगा। तो इस तरह से ना लोगों को बहुत हेल्प मिलेगी योगा को प्रॉपर सीखने की। अदरवाइज ये होगा अच्छा शहबाज साहब, आप जो है लिंक सेंड कर दीजिएगा प्लीज, ये जो प्रोग्राम हुआ है ना उसका जी लिंक जी सेंड कर इसका दीजिएगा। जी आज अभी आपने जो किया है इसको मैं अपने यूट्यूब चैनल पे अपलोड कर दूंगा, तो उसके बाद ग्रुप में आपको लिंक शेयर कर दूंगा और इस नेक्स्ट डे में रहिएगा। और नेक्स्ट वीक हम जो करने जा रहे हैं वर्कशॉप वो है हमारी नेचुरल लाइफस्टाइल के ऊपर, लाइफस्टाइल मॉडिफिकेशन के ऊपर, कि हाउ टू चेंज आवर लाइफस्टाइल, ठीक है, और हाउ टू क्योर और हाउ टू लिव हेल्दी विदाउट मेडिसिन। ये वाली वर्कशॉप हमने करनी है इंशाल्लाह फ्राइडे या सैटरडे को इसी को, ठीक है। तो उसका ग्रुप में लिंक और उसका पोस्टर वगैरह सब आपको शेयर कर दिया जाएगा। और अभी किसी ने कोई बात करनी है तो ठीक है, नहीं तो टाइम काफी ऊपर हो गया है और अभी तक लोग दोबारा आना शुरू हो गए। आप स्ट्रेस मैनेजमेंट के लिए कुछ बता सकते हैं? सॉरी, स्ट्रेस मैनेजमेंट के लिए कुछ बता जी सकते जी हैं? बिल्कुल बिल्कुल, मेरा है, मैं मेडिटेशन पे भी करूंगा। आज बताएंगे, आज थोड़ा सा 5 मिनट बताएंगे। नहीं अभी तो स्ट्रेस मैनेजमेंट के लिए तो देखिए ब्रीदिंग बहुत अच्छी है ना, ब्रीदिंग इज वेरी वेरी गुड फॉर टू स्ट्रेस, फॉर द स्ट्रेस मैनेजमेंट ना। हाँ, मैं भ्रामरी भी जानता हूँ उससे। नहीं आप तो एक्सपर्ट हो ना वेबर, आप एक्सपर्ट हो और कुछ यू आर एक्सपर्ट। नो ऐसा कुछ नहीं है, मैं आपसे नया सीखना चाहता हूँ इसलिए पूछ रहा हूँ। हाँ इंशाल्लाह नेक्स्ट वर्कशॉप में, ठीक है। मुबीर साहब आपने बहुत लेट ज्वाइन किया तो क्योंकि अभी एंड होने वाला है। मुबीर साहब आप अपनी बात करना चाहते तो कर ले, उसके बाद हम तो वाइंड अप करने वाले थे, 12 मिनट ऊपर हो गए, लोग फिर बोर हो जाएंगे। चले जी, अब फिर शुक्रिया अदा करता हूँ मैं सबका कि आप लोगों ने टाइम निकाला और इसको ज्वाइन किया मेरे साथ। सो थैंक यू वेरी मच फॉर एवरीवन। और इंशाल्लाह आपसे नेक्स्ट जो है वर्कशॉप में आपसे बात होगी। और मैं दोबारा से आपका शुक्रिया अदा करता हूँ कि जो कि इंडिया से और पाकिस्तान से और श्रीलंका से लोगों ने इस वर्कशॉप को ज्वाइन किया और हम लोगों ने मिलकर इंटरनेशनल योगा डे को सेलिब्रेट किया। और थैंक यू वेरी मच फॉर क्लैप फॉर योर सेल्फ, सो क्लैप फॉर द योगा ऑल्सो, क्योंकि हमें योगा से देखो ये योगा है कि जिसकी वजह से हम लोग आज इकट्ठे हुए एक जगह पे। और नेक्स्ट वीक में हमारी फ्राइडे सैटरडे संडे 3 दिन कोई ना कोई वर्कशॉप चलेगी। सो मैं दोबारा से शुक्रिया अदा करता हूँ और दुआ में याद रखिएगा। टेक केयर, अल्लाह हाफिज, थैंक यू वेरी मच, सी यू सून, थैंक यू वेरी मच, थैंक यू जी, थैंक यू एवरीवन, अल्लाह हाफिज एंड बाय बाय। थैंक यू सुजीत और फैसल जिसका नाम नहीं लिया तो कोई बात नहीं। थैंक यू वेरी मच एवरीवन, बहुत शुक्रिया जी। हेलो अल्लाह हाफिज। हेलो हेलो हाय हेलो, हाँ जी विल्सन, हाउ आर यू विल्सन? शहबाज साहब, जी विल्सन, हाउ आर यू?